मेरी गिरदा होगी, लाइट आ रही है, कपड़े धो ल्यूं। हाँ, के करण लाग रही सै? माँ, कपड़े धोऊंगी और के करूं थी मैं? फेर ये हाथ सही सलामत सै ना, इन तो धो ल्यो। माँ, तन्नै बेरा नी कितने कपड़े हैं, हाथां ते धोऊंगी तो हाथ दुखण लाग जाएंगे। अरे। मशीन के काम आओगी? मशीन बिजली फूकै सै, आई समझ में? बिल तेरा बाबू आके कोन्या भरेगा उरे नै। माँ, मेरे बाबू का नाम लेने की कोई जरूरत कोनी। थारे कपड़े, थारा ही बिल आवेगा। मेरे बाबू। अच्छा, मेरे अकेली के धुपै सै के? अरे हम भी तो धोया करदे, ये मशीन तो भी चाल्लै सै, 20-20, 25-25 जना का होया करदे, पर ना, हमने तो सहूलियत चाहिए। तेरे बाप नै कह दी, मीटर न्यारा लगवा दे अर बिल तेरा बाबू भरदा रहा। अरे। माँ, जद ये मशीन ल्या राखी है, तो इसने देखण खातर ल्या राखी है के? हाँ, मन्नै तो देखण खातर ल्या राखी सै। लोगां नू बेरा होणा चाहिए भाई, हाँ, संतोष का घर में सारी चीज प्रॉपर तरीके तै सै, पर थारे खातर कोन्या। के ल्याई थी तम? माँ, मैं बेरा है भी तन्नै मैं गरीब घर तै हूँ, जिसी तू बोली मारै, जे मेरा बाप का इतना ब्योंत होंदा नी, तो सारा सामान ल्याऊं। और रही लोगां आली बात, उन्हें दिखाण ते के होवै, घर तो अपन अपणा हिसाब तै चलाणा है। हाँ, या बात कही ना पते की, हिसाब तै चलाणा है, तो वो मन्नै देखणा है किस हिसाब तै चलाणा है, किस हिसाब तै नहीं। तो जितना कहूँ उतना काम कर लिया करो। ये हाथ दे राखे सै, सही सलामत है, टूट कोनी रहे ना, इनमें किमे हो रहा, इन तो धो लिया करो। एक दो जोड़ी हो नी तो हाथां तै धो ल्यूं मैं, तन्नै कहण की जरूरत ना पड़े। पूरा ढेर लाग रहा कपड़ां का और ऊपर तै गर्मी। फिर के करूं, एसी लगवा दी उड़ै बाथरूम में, उड़ै बैठी बैठी धोई जाइए, गर्मी कोन लागेगी? मैं तो घड़िया नी कहूं भी एसी लवा दे। फिर तू इतनी छोह में क्यों आई रहवै? यो काम तो हमने करना है, चाहे वारी करो, सवेरी करो, किस तरियां करो। अपणे आप तै करदी तो कोन्या, तमने तो आदत हो रही सै, जितना मेरे ते ना भुकवाओगे ना, तमने चैन की नींद कोन्या आवै। मेरी तबीयत खराब हो जाए भोग भोग के, पर थारे इस दिमाग में बेरा ना किमे आवै सै, कोन्या आवै। माँ, तू तो खामखा ही लड़े जावे। क्यों? पागल कुत्ते नै पाड़ राखी सूं जो खामखा लड़ूंगी? तम काम इसे करो। देख, अड़ोस पड़ोस में बहू भी बतेरी आ रही है, सासू भी बतेरी है, आपस में मिलजुल के रहवे। वे मिलजुल कीड़े का भी खुड़का कोनी होंदा किसी का। मिलजुल के रहवे सै ना, तो उनके माँ बाप नै इतनी सी भी कमी ना छोड़ राखी, घर भर राख्या अगला का। अरे मैं तो 1 रुपये नारियल में ब्याह के ल्याई थी, तो इब तेरा अचार घालूंगी, काम तो फूकना ही पड़ेगा। माँ, या बात तो तम पहले देखो, और हमने के झूठ बोली थी, जिसा ब्योंत था उसा कह दिया था मेरे बाप नै भी छोरी छोरी दे सकूं और कुछ कोनी। ना, 1 घंटा हो गया और मेरे गेली जबान लड़ांदी नै, इतनी देर में तो सारे लत्ते धुप जांदे, पर ना, भाषण देणा जरूरी सै। न्यू कर, उड़ै वो के के करा है वे, जो वोट बाट पड़ा है, इलेक्शन में खड़ी हो जा। माँ। बहु भाषण दिए, बैठ के सारे सुनेंगे, पर मैं कोनी सुणदी तेरी। माँ, इतनी चिढ़ावे क्यों है? देखिए, अड़ोसी पड़ोसी किस तरिया देखे, बेइज्जती होवे नी। उननै भी तो बेरा लग गया ना, बे इनके घर में बहुआं किसी कार ही सै, कुकर सासू के सामने जबान लड़ावे। बहुत देर होगी मन्नै बर्दाश्त करदे नै, इस जबान नै काट के रूंगी। काम तै मतलब रख्या करो। जिब मन्नै कह दी, इस मशीन में लत्ते नहीं धोणे तो नहीं धोणे, इन हाथां तै धोओगे। अर बढ़िया रगड़ रगड़ के, एक भी दाग न्यू नी दिखणा चाहिए मन्नै के हाँ, इस लत्ते पे दाग सै। जे एक भी दाग दिख गया तो उसे ही दाग तेरे गात पे बणा दूंगी, या सोच लिए। ठीक है माँ, जिस तरिया तू चाहवे नी, उसी तरिया काम करांगे। हाँ, फायदा इसे में है। जे दो टाइम की रोटी सुख तै खाणी है, तो जिस ढाल मैं कहूँ, उसे ढाल काम कर लियो। आई समझ में? ठीक है माँ। ये लत्ते तो बाद में धोइए, बढ़िया सी चाय बणा ले अदरक गेर के मेरे खातर। सिर में दर्द हो गए तेरे गेली भोग भोग के। ठीक है माँ। ठीक सै माँ। बेरा ना के बण रही सै अपणे आप में कि मैं ना कहूँ तो कती सिर पे बैठेंगी मेरे, पर कोई ना, थारी सासू सूं मैं, बिठाऊंगी मैं तमने सिर पे दाऊं। बेशरम कड़े की। कई दिन हो गए गाड़ी की सर्विस करवाए, सोचूं हूँ कि आज करवा ही ल्याऊं, घरां भी हूँ फ्री। हाँ। गाड़ी की सर्विस तो करवा ल्याओगे, मन्नै भी हंडा ल्याओ, मैं भी घूम आऊंगी उड़ै। तू सारी हाण हांडण पै ही रहवै है, और कोई काम कोन्या तन्नै? ठीक है, करवा लेण दे इसकी सर्विस। तो फिर जाओ तो गे उड़ै, मन्नै भी ले चालियो गेल। जब तन्नै ले गया ना गेल, फिर इसकी सर्विस ना होवे। क्यां तै? और मैं के बताऊँ, पकड़ के खेंचूंगी इसनै। पकड़ के क्या खेंचेगी? तन्नै हंडाण में बिजी रहूंगा, गाड़ी की सर्विस कड़े तै होगी। थोड़ी सी रिक्वेस्ट करी थी आप तै मन्नै आज, अर आप जाओ थे इस मारे मन्नै कह दी। चल ठीक सै, तै खोल दे गेट, मैं या गाड़ी काढूं हूँ। चलो। ठीक है। हाँ। ना ना, डट जाओ। माँ। मैं घुमा दूं तमने करोल बाग, हैं? घर का काम तो थारे तै फूकदा कोन्या। अरे हाँ, मन्नै तमने चाहिए रोज के चांदनी चौक में, के बात? वो तो माँ यो जावै था गाड़ी की सर्विस कराण, मैंने सोची मैं थोड़ा सामान लेणा, मन्नै मेरा, वो ले आऊंगी। यो तो गाड़ी की सर्विस करवाण जा है, पर तेरी सर्विस करे नै घणे दिन हो गए। मन्नै लागै है तेरे हाड मसाला मांगण लाग रहे सैं। माँ, के कहण लाग रही है तू? हाड मसाला मांगै है? हाँ, मन्नै नू ही लागै सै, और तो किमे कोन्या। ना माँ, मैं तो सोचूं थी फेर जाणा पड़ेगा। अच्छा, उरै नै आइए। के कही? ए बोलिए, बोल। माँ, मैं तो सोचूं थी माँ फेर जाणा पड़ेगा। माँ, के करण लाग रही है तू? देख तो ले, चौगरदे पड़ोसी खड़े हैं मंडेरा पे। इसनै डांट ले, मेरे आगै जबान ना चलावै। तन्नै बेरा सै ना, के देख ल्यूं, पड़ोसी मन्नै घाल के जावैं के खाण खातर। फिर एक बात बता, इस घर में आ रही है, सामान दुबा के तो आपां ही ल्यावांगे। ले तो, मैं नू सोचूं के कहणा रे, के कहणा। आज तै पहलां हो गए के तम बड़े चौधरी? मैं जिब इस घर में रही, सारे फैसले करणा, के काम करणा है, के नहीं, उसमें बीच में टांग अड़ाणी। चुपचाप खड़े रह, यो तू मेरे तै बुरा ना जाणिए। तो माँ कै दिन सहवांगे न्यू? हैं? के बोल्या? बोलिए दोबारा। माँ, मैं किमे ना बोलता। हाँ, भलाई सै मैं, चुपचाप खड़्या रह। हाँ, तू बता, के कोन्या मिलता तमनै? के कोन्या मिलै? सब कुछ मिले। फिर के गेली इसके जाके किमे और खरीद के ले आओगी? कोन्या चाहूँ माँ मैं, कोई ना। वहाँ देख, एक घर का धंधा फूकण लाग रही सै, तेरे के हो रहा है? हैं? बीमार हो रही सै? के हाड टूट रहे तेरे? माँ, करण तो लाग रही हूँ सारा काम। जबान नीचे ही, अर मेरे सामी ना खोलै। बेरा सै ना तन्नै, ये नजर झुका के राख्या करो मेरे आगै। मेरे सामी जवाब देण की कोई जरूरत ना है, नहीं तो मेरे तै बुरा कोई ना जाणिए। जितना लाड प्यार तै राखूं हूँ, उतना कते मेरे सिर पै बैठदे आओ सो। भूल जाओ हो के मैं कौण सूं? थारी सासू सूं मैं। तम मेरी सासू बणन की कोशिश ना करया करो। ठीक सै माँ, जा, जाकै नै कर ले काम। कर लेगी। अरे माँ, तू भी थोड़ा सीळा खा लिया कर, सारी हाण गरम ना रहा कर। क्यों भाई, तम मन्नै शिक्षा देण लाग रे, अपणी ये लुगावड़ तै आ रही है, इन्नै कोन्या समझा सको? भाई माँ कहवै उसे ढाल काम कर लिया करो, माँ नै कोई मौका ना दिया करो शिकायत का। पर नहीं, तमनै तो माँ बुरी लागै है ना। सच कही है किसे नै, जब लाल लुगड़ी आली आ जाए है ना गेली, तो माँ की कदर कौन जाणै? माँ, कदर करवाणी भी अपणे हाथ में हो है, तेरे की ढाल नी। के कहो सै? एक बार फेर तै बोलिए। तो गलत के कह दिया माँ मन्नै इसमें? ले तो, इब बेरा लाग्या, सही के सै अर गलत के सै। इसका मतलब मैं जो इतने सालां तक घर संभाल रही हूँ, सारा घर संभाल के अपणे हिसाब तै चलाण लाग रही हूँ, इतना ना चिड़ी भर का भी खुड़का कोन्या होता। अर जे मैं ये सारा किमे छोड़ दूं ना, तो सारे तितर बितर हो जाओगे, बेरा भी कोन लागेगा। थारी कमाई कड़ै आवै है, कड़ै जावै है, के बणन लाग रहा है, के नहीं। शुक्र मनाओ कि मैं एक बंधी बुहारी की ढाल पूरे परिवार नै बांध रही सूं। तो माँ, मेरी दादी नै भी न्यू करया था के तेरी गैल, शुक्र तू लाग रही इनकी गैल करण। छोरा, बहुत हो ली है, समझाऊं सूं तन्नै, लिमिट में रह ले अपणी। हम तो लिमिट में ही सां माँ, पर या दादी बेरा ना कद आवेगी। के करवाणा सै तन्नै तेरी दादी तै? इबे ना घणे भाषण तो मेरे आगै देवै ना, चुपचाप होके जित जाणा है चल्या जा, नहीं तो नहीं हाथ फेर उठ लेगा मेरा। अर नू बता, ये दूसरी गाड़ी किसकी खड़ी करवा ली उरै? या उसकी भरतू के छोरे की खड़ी सै। तो उसनै फोन कर अर नू कह अपणे डमडेरे नै ले जाएगा उरै तै। अड़ै जाणे खाड़ा देख राख्या, अड़ै खड़ी कर दिया है। ठीक। चल जा अपणा काम है। अब अड़ै जा है, जावै था, उसनै फोन कर दे। चाबी तो ले आऊं। ले कोनी, आधे अधूरे काम करै सै। राहुल। अरे, क्या लाडले? बढ़िया कती। तेरी सुणा। बढ़िया, न्यू क्यूकर भाजम भाज हो रहा है? अरे। तेरी गाड़ी राज? गाड़ी थारला प्लाट में खड़ी है यार। अरे वो गाड़ी ठाकै ना, हाँ। फिर अड्डा बजाऊंगा, उरै नै आ जा एक बार तो। अड्डा बजाओगा? रिश्तेदार आ रहे हैं यार, बड़ना भाई नै देखणी है। अच्छा। हाँ। के बात है, उसका गेड़ काटेंगे तेरा रे? यार, इबे कोनी करवांदा मैं, 2 साल की और ड्यूटी रह रही है, कर ल्यां। हाँ, फिर? फिर के, फिर देखां के करना के नहीं। अच्छा, जे भाभी आ जाएगी तो तेरी ड्यूटी थोड़ी छुटवा देगी, काम तो तू फिर भी करी जाओगा। फिर कोई और लेवल की देखां नौकरी। नौकरी की छोकरी, न्यू तो बता दे। भाई, किसी बात करी जा है यार तू। मैं तो असली बात कही सै, भाई घणे पीसे आला सै, बढ़िया सर्विस लाग रहा है, न्यू सोचता होगा कि बड़े घर की बहू लाऊंगा मैं तो, अच्छा दहेज आओगा, है? भाई, ना तो मेरा बाबू की इसी सोच, ना मेरी माँ की इसी सोच, अर ना मेरी सोच। तो फिर बढ़िया सै, दोनों भाई एक के टाइम ब्याह करा लो, खर्चा ही बचेगा। ना, कट्ठे तो कोनी करते। न्यू हो भाई, एक घर में तो आच्छी ना रहंदी, अलग अलग रिश्तेदारी हो ना, सही रहा करे। अच्छा भाई, कसूती सोच ले रहा है तू तो। सोच की के बात हो यार, सही कहण लाग रहा हूँ। ठीक सै भाई, तू सही कहो सै, जिद्दे मखा छोरा बण ठण के जाण लाग रहा है, बढ़िया है भाई। मैं भी चलूँ छेती? चल तू, तेरे तै कौन नाटै है, थारा मर गया थोड़ी ना सामने। के बात यार, हमें तो बुलाए थे थारे ब्याह में, तू ड्यूटी पे सै तो मैं के करूँ, न्यू बता। तेरा भाई आ रहा था। बुलाण का नहीं तो मना थे, तन्ने पहला फोन करया, आज छुट्टी ले ली राहुल उस दिन। अच्छा, पहले तू के कहो था? बोला, मैं तो आणे कोन पाऊंगा, मेरे तो जी बेशक फोन ना करिए, मैं तो आए बस तेरा पार्टी ले तन्ने वो काम कर दिया, तन्ने फोन ही नहीं करया, जाते भी ना पूछी मेरी। तो यार, तन्ने बेरा सै, ब्याह का में बिचल जाया करे माणस, उस टाइम ध्यान में ना रहे। क्यों ना रहे? देख, मेरे तो कोन रही भाई। इब मेरा भाई का ब्याह में देखे तू, हाँ। और फिर मेरा ब्याह की तो एक अलग ही बात रहेगी। हाँ, हाँ, तेरा ब्याह तो भाई अलग ही सै, तेरा ब्याह तो आड़े हो गया। गाम में तो कम से कम न्यू लगा ले 20-22 गाड़ी लेके जाऊंगा, सारे एक भी परिवार वाले नहीं छोड़ेंगे, और ना मतलब गांव वाले। अच्छा। हाँ। भाई देख, म्हारला ब्याह तो देखो छोटा सा था, अगला बहुत कमजोर था, इस कारण तो है ना घणे आदमी भी ना गए थे। अपना ब्याह नहीं कराएंगे वाटिका में। अच्छा, शेर रिसोर्ट में कर लिए फिर, घणा बड़ा हो। देखांगे, वो तो भाई वाए बात सै, टाइम बतावेगा। तू भी भाई साहब राजा की जिंदगी जी रहा है, टैन फैन हमेशा। वाह, क्या बात है। इन तक के टैन फैन वाली बात है। तो फिर इन्हें के बात है, तो इस बात की नहीं बता। मैं तो भीतर घाल रहा था भाई, मैं तो किम्मे हवा ना खिंडाई। मेरी नजर पड़ी है, जो रिश्तेदार आणे हैं नए, उनकी नजर भी पड़ेगी। काट के धर देवा बाबा, तो ना एक तो मेरी टांग ना खेंचा कर, हाथ जोड़ूं तेरे आगे। भाई तेरा लंगोटिया यार सूं, इतना तो मना है, जेड़ा तो सही लागेगा उड़ै सही बताऊंगा, और जेड़ा गलत लागेगा उड़ै गलत। अरे मैं न्यू कहूँ, तू भी एक ढंग तै खड़ा होणा सीख ले। ये छोरी है कि तेरी आदत इतनी गई ना कि तू ये बार बार मार देख, यहाँ देख। क्या बात है? सुहांदे ना है, तेरे सुथरा हूँ जिब जला है के? छोरियां के भी ना होंदे इसी आदत जिसी तेरे रह है। अरे तो भगवान ने बना रखे हैं बुरे यार, हम क्या कर सकां? हाँ, ये देख, तेरा देख बंदर बरगा मुंह सै, तेरी आंख बिल्ली बरगी सै, उसमें म्हारा के खोट सै भाई, भगवान ने सब बना दिया तेरे ते। बताऊं के? हैं? छोरी तो फेर ही मजा करती है। हैं? भाई बात ठीक सै अपने। ओहो, और हाथ का मारूंगा, इतनी टुच्ची सोच रखे तू। क्या की? और क्या, समझ गया मैं तू क्या कहना चाहो था। हाँ, टुच्ची सोच क्या की? सही कहूँ हूँ। कह ली तन्ने सही, मान के मैं गलती सा ढंग लगा है। तू है ना विदेश ते आवड़ा है, अब तू गोद लेवड़ा पाओगा। ना, इंग्लैंड रहा करता मैं। रहा करता के? आवड़ा ताऊ ते गए थे। किसी बात करी सा, बड़ा भाई सा पे मैं काट हाँ, तो भाई, तेरी है ना, मूछ दाढ़ी भी देख काली कोनी, बुराड़ी सी है। लगा है यार, मैं क्या कर सकूँ हूँ? अच्छा। हाँ। है जनानी सामान नहीं कोनी, ठीक सै चालूं मैं। अच्छा, चल मैं चलूंगा तेरे लिए। फिर तू भी हेल्प करवाओगा मेरी? और के, तो बिस्कुट मुझे पकड़ा देंगे, बचेंगे वो खा लेंगे पछे। देख, कदे फिर दोबारा तन्ने वो कर जा, न्यू या छोरी म्हारे पसंद सै। चल, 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 चल। देख ले इस आदमी के काम, हैं? न्यू ने बेरा पटै, कद मैं घर आके सो गया, सब दिन हो गया घर तै बाहर लिकड़िया ने। सुणै के? खड़े हो ले। क्या हो गया ऐसा? इतने टमाटर। तो खाण खातर ले आए हैं, और क्या करांगे इनका? तो 2 किलो बहुत हो है, ये तो 5 किलो दिखा मन्ने। 20 रुपए का है। मन्ने रुपये थोड़ी पूछे है। जा रहा कड़े था? वो राहुल का भाई देखने आ रहे थे, राहुल मिल गया, अपने घर में गाड़ी भी ले गया था, उसी के लिए चल गया फिर मैं। तो बताना भी होवे, ठीक है नी? ओ तो के विदेश में गया हूँ, गेली गाल में उनका घर सै। एक तो तेरी माँ सांस पी रही है और ऊपर तै तू भी इसे काम करे, जीण देगा कोनी थोड़े घणे दिन। तो भागवान मैं के कह दिया तेरे ताई? और माँ कसर का भी के छोड़ रखी है तमने? माँ का तो स्वभाव ऐसा है, दिल की बुरी ना है, जुबान की बेशक कड़वी हो चाहिए माँ। इसा भी स्वभाव नहीं होना चाहिए जो सारी हाण घर में कलेश राखे, कदे शांति तै बोले भी है वा। तो मैं तेरे शांति तै बोलूँ हूँ ना। और न्यू कहा करें, लुगाई के उसका आदमी होना सही, तो उसने दिक्कत कोनी आकर कदे भी। अब तू दिक्कत मान रही बिना काम की। सच्ची दिक्कत मान रही हो, ठीक है नी? घर का सारा तो काम करा, घेर का करा, फिर भी सुनाए जाए, ये कौन सा तुक होया? तो ठीक सै, अपने काम आओगा, अपने पछे अपना बालका काम आओगा। अरे देख, बार बार माँ न्यू ए कहंदी होगी, वो किसे काम में कमी ना रह जावे, तन तो सीखना चाहिए उसते। देख, मेरा सिर दुखे बहुत घणा, हाथ तै कपड़े धोए सारे, तेरी माँ ने वा मशीन कोन चलाण दी, मन्ने के उसका आग लगा दूंगी, खड़ी कर राखी उरा काम खाएंगी। हे भगवान, देख, हाथ तै धोए हैं ना, देख, अच्छे देह की एक्सरसाइज होगी, बढ़िया हो गया। अरे बिजली बच गई अपने। ठीक, तो यो काम नी तू खुद करया कर, मन्ने कहने की जरूरत कोनी। और आइन दिन पाछे खेत में जाओ नी, रोटी सिर पर चक के ले आओगा, मोटरसाइकिल ले जाइए तू, तन्ने मैं बताऊंगी। अच्छा, थोड़ा और गुस्से में आइए एक बार। ये दकता हूँ मैं गुस्से में, थारा बरगे दिमाग खराब करे मेरा। तो एक काम करया कर, गुस्से में ना सच में घणी सुथरी लागे, तू 24 घंटे गुस्से में रहा कर। हाँ, मेरा भीतर फूक दे, तमने के जोर पड़ा है? ओहो, इसमें जोर वाली कौन सी बात आ गई? मैं तो तारीफ करी है तेरी, तू तो उल्टा बड़ लेके पड़ गई। अच्छा, न्यू बता, ओड़ा रिश्ता आले उसके आ रहे थे, तेरे कोनी आ रहे थे, जो सवेरे लिकड़ के ओड़ा जा बैठ्या। टेम कितना हो रहा है? थोड़ा घणा काम करा दे, तेरा के घट जे, कम से कम डांगर तो नीर दे। ए भगवान, दो भैंस, उनका तो 10 आदमी लागेंगे। दो भैंस कौन केवे है? आठ डांगर है, कदे जाके देखा घेर में? बाकी तो पाडी सै, एक गां सै, एक उसका बछड़िया सै। किमे कोनी वे, कुछ कोनी खांदे वे, ना गोबर कर दे। तो उड़े सारा तूड़ी पड़ी है, वा ठा के उरे न गेरनी है बस। गोबर भी घणी दूर कोनी खत्ती, थोड़ी दूर सै। इतना ही है नी, तो खुद करया कर। लोवै तै तूड़ी चकणी है, लोवै गोबर गेरना है, कर लिया कर नी तू यो तो एक काम। काम करया कर फिर, मेरी जगह ऑफिस में तू चल जाया कर, खेत में तू चल जाया कर, पाणी लगा लिया कर, बांध बोरा करा दिया कर। क्यों, तम के करोगे? हाँ, यह बात मैं सीधी कहूँ ना, तेरे समझ में कोनी आवा। जो काम तन्ने मेरे ते गिणाए है ना, ये मैं करण लाग्या, तो तम के करोगे? काम की ज्यादा तबीयत खराब है के, खांसी खुसी आण लग रही? मेरी तो हो रही है, कड़िया ने गोली लाग दी, ना मैं मरदी, मर जाऊंगी तो दूसरी आ जाएगी। इसा मारूंगा औळा हाथ का, मरण का नाम लिया तो। जीवांगे इकट्ठे, मरांगे इकट्ठे। बस इतनी सूखी फोर ना मारया कर। तेरी माँ बोलदी हो जब तो म्याऊं बन के चल्या जा तू, ओड़े तो सांस ही कोन पड़दा। तू माँ तै तो डर लागे है, और माँ देख मेरे ते कहो है ना, तो काम की कहोगी, बेफालतू बात तो ना करे कदे। हाँ, बेफालतू तो उसने बोलना ही कोनी आवा, बेफालतू तो हमें बोलना। एक बात बताऊंगी, सारी बात तो तेरे पे ना डाला कर। घर में शांति होनी चाहिए, काम तो करे जाओगा। देख, ठीक है, काम करना कर्म होवे। तो उरड़ दो घराली थी शांति, वो मरगी ने, इब निरी अशांति फैल रही है, रोज कुत्ते के बाजे उनका। माँ कम तै कम बैठी तो अपने घर, हाँ। ठीक है, बिठाए राख, फिर बोलण की ना कह्या कर उसने, न्यू कह दे चुप रे, आपे कर लियूं मैं सारा काम। सैनी, एक काम करिए, चाय बनाइए थोड़ी सी। हाँ, आओ जो सा काम बता दिया करो, करवाइए ना किमे। तो एक काम कर, तू आड़े बैठ, मैं अपना हाथ चाय बना के ले आऊं सूं। फिर राजी सै? राजी हूँ, कम से कम मन्ने दुखी तो कोनी करेगा, इतने मैं और काम कर ल्यूँ, अच्छा, बैठने का फुर्सत कोनी। बैठ जा, मैं लाऊंगा चाय बना के, मीठा कम या ज्यादा नहीं होता। नॉर्मल। ठीक सै जी। अदरक भी करके लाऊंगी। मैं लाऊं बना के, तू बैठ जा। खराब कर दिया दिमाग। बेरा नी किसा आदमी है, न्यू तो है कोनी, माँ ने किमे समझा दे, उल्टा मन्ने कहेगा। आशा। आजा काकी। ठीक सै के बेटी? हाँ, ठीक सूं। खुश रह, तेरा सुहाग भाग बना रहे। और बेटी, के करे थी? बस कुछ ना काकी, चाय बनाऊं थी। इसी दोपहरी में चाय? बस वो माँ ने मंगा रखी, वो पीण की कह दी चाय। हाँ, इस बात का तो मन्ने बेरा सै, थम थारी सासू की खूब सेवा करो सो। इब काकी बड्डे की सेवा ना करांगे तो फिर वाए बात है, आगे हमने भी बड्डा होना है। भले घरां की हो और करनी भी चाहिए सेवा। फिर एक बात बता, थम तो बढ़िया तरीके से सेवा करो सो, फिर थारी सासू इस तरह की बात क्यां तै करे? काकी, इब वाए बात हो रही सै, कह द्या तो बुरे, ना कह द्या तो बुरे, म्हारी तो फिर भी माँ सै। बेटी, इतना करते करते भी अगर कोई बुराई करे ना, तो गंदा लागे सै। तन्ने बेरा सै, कल सत्संग में आ रही थी, न्यू बोली, म्हारी बहू तो हमने कदे टाइम पे चाय पानी भी कोनी देवे, और तो छोड़, जब तक उठावां नी ना, इतना तो वे सुत्ती भी कोनी उठे। हाँ ही, थम 8-8 बजे क्यां तै उठ्या करो, थारी सासू तो 5 बजे उठ लेवे है। काकी, जे किसी ने झूठ बोलनी सीखनी हो ना, तो उसते सीखे। 4 बजे उठ के सवेरे लागां अर फिर भी उसका कोई दीन मान कोनी। अच्छा, 4 बजे उठ के लागो सो, पर वा फिर इस तरह की बात क्यां तै कहवे है? काकी, साची बात तो या सै, चाहे हमें 4 बजे उठ ल्यां और चाहे हमें 5 बजे उठ ल्यां, कहना उसने बाहर जाकर न्यू है। पहली बात तो हमने देख कर राजी कोन्या, कदे न्यू ढंग तै टिकड़ा खाण देंदी, ढंग तै वा किमे और ना ओढ़ण पहरण देंदी नी, कह द्या तो उसने बुरा लागे सै। ना ए बेबे, बसते घरां में इस तरह की बात थोड़ी ना होनी चाहिए। हर उनने के तो बेटे की बहू सो थम, न्यू उजाड़ थोड़ी ना करया करा घर का। पर बेटी, कोई ना, ये दुख के दिन सै, एक दिन सुख का भी आवेगा। थम तो अच्छी तरियां सेवा पानी करने लाग रही सो। काकी, मैं तो न्यू कहूँ, ये दुख के दिन राम किसे ने नहीं देवे। बात तो तू सही कहवे सै, पर न्यू कह्या करे, बहुआं ने बहू बना के नहीं, बेटी बना के रख्या करे। कोई ना बेटी, थम अपना कर्म करे जाओ, वा अपना कर्म करण लाग रही सै, अपनी गत में कांटे बूण लाग रही है वा तो। बस काकी, इब न्यू तो बेरा नी उसका कद समझ में आवेगी और कद ना आवेगी। हम तो अपना कर्म लाग रहे सां करण। हे बेबे, समझण ना, बालक तो सै कोन्या के ले मार के रैपटा जदे सिखा देवे, समझनी तो पड़ेगी। पर बेबे, मेरा नाम क्यां तै लेवे, के मन्ने बताई थी? ना काकी, न्यू तो हमने बेरा है, वाए बात है, तेरा नाम लेके के फायदा है? मेरे के लड़ाई करेगी खामखा में, तन्ने तो बेरा सै जितनी चंडाली सै वा। कोई ना काकी, न्यू कह देगी अक इतनी वार होगी, चाह ना लाई बना के ने। ठीक। बना ल्यूं मैं चाह। ठीक सै बेटी। बैठ जा तू भी, मैं भी ले आऊं थोड़ा। ना, ना, बैठण का टाइम कड़े सै मेरे तो रै। ये मैं नरा काम धंधा छोड़ के आ रही सूं। भैंसां तो पाणी भी कोनी पिया के आई मैं तो। के बात काकी माँ, रात की चा स्वाद ना लागे के? हे स्वाद तो लागे सै, पर टाइम का तो रोला सै नै। कोई ना काकी, ठीक सै, मैं चा बना दूं, नहीं फिर वो रोले करेगी खामखा के, तन्ने तो बेरा ए सै। हाँ बेटी, भाज भाज के काम कर लिया करो आगे आगे, क्यां नै बुराई लियो, अर मैं चालूं सूं। ठीक सै काकी। अरे बेटी देख, मेरा नाम ना लिए। ना ना काकी, टेंशन ना ले तू मेरी उस तै। ठीक सै बेटी। माँ जी, आ गए आप? हाँ, आ गई बेबे। और ठीक ठाक तो सो ना? हाँ, ठीक ठाक सां। और आपने देख के और भी ठीक होगे। भतेरी डटियाई। न्यू सै, कसूती सेवा करें थे बालक। अर भतीजा की बहू, वाए बात सै। भाभी भाभी रह रही सै, भाई तो सै कोन्या। फिर भी पीहर आज का दिन मेरा तो घणा बढ़िया सै। माँ जी, या बात ठीक कोन्या लागी मन्ने। नू बताओ, थारी सेवा पाणी करण में मैं कोई कमी छोड़ूं हूँ? ए तेरी ना कंदी, पीहर में आजकल तन्ने बेरा इसी उम्र में कौन कदर करे सै, हैं, बुआर ना कौन पूछे सै? फिर भी और भी परिवार की सारी बहू माने को सो सारी तो पाँ दाबे, कोई हाथ दाबे, कोई कड़ दाबे, बढ़िया टाइम पास हो गया। फिर मैं इब जाऊं, इब भी ना आण दे थे। हाँ, कितने फोन कर लिए, तमने बेरा सै नै, थारा बिना मेरा जी कोन्या लागता, रोटी भी कोनी भावे थी मन्ने। क्यों, आप खाट पे बैठे रहंदे तो तमने देख देख के सारा काम कर ल्यूं थी मैं। उन्नै मैं कहूँ थी, मेरे बिना म्हारे घर ना काम ना चाले। फिर भी न्यू बोले, बुआ, तड़कै मर जाएगी जिब भी तो चलाओगे। बस, नू ना बोल्या करो आप, ठीक है ना? तमने बेरा है, ये भी तो तमने थारे और भी जो पोतां के भी पोते पाती होंगे, उनका भी ब्याह देखणा सै, नाचणा कोनी यो दामण पहर के। हाँ, पोते की बहू दामण ले रही, वो पहरण लाग रही। हर और भाई बात सै सोना की सीढ़ी जांगी। हाँ, या हुई ना बात। अच्छा, बहू ठीक ठाक सै ना? हाँ माँ, ठीक सै। जो शिक्षा आपने मेरे पे दे रखी है, उसे शिक्षा पे चाल रही हूँ, उन्ने पैड़ियां चालूं हूँ, तो ठीक तो अपना आप रहणी है। ठीक सै, घर तो इब तन्नै ही संभालना सै, चौधरण तो तू ही होगी, मैं तो इब बूढ़ी होगी, अर मन्नै तो सौंप भी दिया तेरे तई। ना माँ, चाहे आपने कितना ही सौंप दिया हो, चाहे कितनी बड्डी हो जाऊं, मानूं सूं भी बेटा बहू वाली हो रही हूँ, पर घर में चौधर तो आपकी ही चालेगी। ठीक है, मैं तो नू चाहूँ सूं, कोई भी काम करूँ तो सबसे पहला आप ते सलाह मशवरा करूँ, भाई माँ, यो काम नू सै, कुकर करणा है, मन्नै इतना ज्ञान कोनी आया इबे। बात तो ठीक का सै, जड़ा बड़े बडेरिया का वो सै ना, रहण बसेरा, वो घर स्वर्ग सै। हाँ। इब तो तन्नै नू भी ना बेरा पाटता, अक कुकर के आवै सै, कड़ै तै के करे है, कड़ै अड़े टेढ़े होण लाग रही सै सारी। तो बस फिर तम के सोचो हो, मैं भी तो थोड़ा थोड़ा मेरा लोभ देखूं हूँ। हाँ, तेरा पैंडा छूट रहा सै। चाल इब आड़े बतलाई जागी। चलो। और आ जाओ। सही टाइम पर टूंटी आ गई आज तो, सारे पानी के भरे गए। आए चंपा। हाँ। के करण लाग रही है? पानी भरे है माँ, फिर तो टूंटी बाज जाएगी। सारे भर दिए। मैं सारा घेर का कर आई, यो भी कर लेंदी, आंदे वा किलकी मारेगी फिर। देख बेबे, मेरे तै बणै नी इसा करूंगी मैं। उसकी तो भौंकण की आदत है, भौंके रह जाएगी, मेरे किमे ना असर होवे। भौंकण की आदत कोना उसकी, वो सिर पर चढ़ेगी आंदी है। कह के सुना के चली जाओगी, इस बद्दी तो करण तै रही किमे। सुनावे, सुनावे सै वा। ए बेबे, देख, मन्नै बहुत काम कर लिया, न्यू के मैं लागी रहूंगी, थोड़ा घणा रेस्ट भी चाहिए। ए वा सुण लेगी, इतनी तेज ना बोल रहा है। अच्छा, बोलना भी बंद कर देंगे, के ज्ञान करेगी? तू मेरे तै बड़ी है, समझा सकै, सारी हाण डरदी रहवे तू। समझा सकूं, मेरी 1 मिनट में सोड़ सी भर देगी वा, और उसका आगे कोई ना बोले फिर। फिर इतनी मोटी ठाडी तो तू भी है, ओ लेकर सामने, मैं तो मोटी ठाडी है, पाछे पाछे तो हूँ, उसका आगे ना बोल्या जांदा। ठीक है, मैं तो कर लिया सारा काम, के रह गया इब, बता फिर। ये थोड़ा सा देखियो, आड़ा डंगा दिखा ना, इसने भी कोना बख्शेगी वा। आंदी ये पहले इससे पर नजर जाओगी, उसकी किते नहीं जाओगी। तो घर में तो काम बतेरे होवे, उरा कुटड़ा नहीं है तो आगे कुटड़ा पाओगा। सारी हाण न्यू तो है कोनी भी पोचा मारे जावां, बारी काढे जावां। मेरी बात सुन, उसने चाहिए लड़ाई का बहाना, और वा मिनट में लड़ाई करके खड़ी हो जाएगी। आपां उसने बहाना दीवां ही क्यों? तू कितना ही कर ले, बोलना तो उसने फिर भी है। चंपा। लागी। आशा। के करो बेटा? हाँ? देखो, माँ आ गई। दादी। दादी राम। खुश रहो बेटा। और तम दाऊ ठीक सो ना? हाँ दादी, ठीक आ जमा। अच्छा। तेरी बता, तू ठीक होगी? हाँ, मैं तो जमा ठीक ठाक सूं बेटी। पर न्यू पूछूं थी, के बात, तम वारी उठो सो के? क्यों दादी, इसी क्यों, के बात होगी? भारी हुई इसी, इसी ये काढ रखी सै। ओ माँ, नू सै नै, आपने बेरा तो है ही, आपने जिसा सिखा रख्या है मेरे ताई, वो मैं तो बता दी हूँ। अपने हिसाब तै कर लिया है काम, क्यां खातर मन्ने इनके ऊपर चीखना चिल्लाना सै, क्यों भौंकूं मैं? भाई इन्हें का घर सै, इन्हें ने करना काम तो। बेटी, देख, तेरी सासू भी मेरे ही बरगी सूधी सै, तन्नै बेरा सै, इबे तमने कहावत आज कोनी, अर थोड़े से न्यू है, बहू बेटियां का काम ना करे, माड़ी टेम तै उठ के सारा काम नै दाब ले सुथरा ढाल। दादी, सारा काम कर लिया, बस या दुबारा की झाड़ू ही कोनी काढ़ी थी, वा ए ठोक दी तमने। कोई बात ना बेटा। कर लिए बेटा, मैं तो समझाऊं मेरी बेटियां नै, मैं सिखा दूंगी। हाँ। ठीक है दादी। माँ की बात का बुरा ना मानो ने, मन्ने देख लियो, माँ तै सीखी हूँ मैं सारा, अर वो ही थारे तै सिखाण लाग रही हूँ। कोई ना, इब निकल जाएगी बारी तो। अर बस, थारा तो मैं एक काम तो बच जाएगा मेरा। क्यों? मैं खाया करूं देसी सौदे, बाजरे की खिचड़ी, बथुआ का साग, हैं, हरे साग बना लिए, कढ़ी बना ली, रायते, दलिया, खिचड़ी, ये काम तो देख बेटी करने पड़ेंगे मेरे खातर। दादी, ये तो मन्ने कोनी बनाने आवे। कोई बात जीजी, तन्नै आवे? रे बेटा। कोई ना, बना देंगे बेबे। बेटा। हाँ, बता दूंगी। तम चिंता ना करो माँ जी, आप भी किसी बात करण लाग रहे हो, मेरे होंदे सुहांदे आपने दुख तकलीफ लेने की कोई जरूरत ना सै, मैं अपना आप बना दूंगी। बेटी, इन्नै भी सिखा, न्यू सवार सवेर तू पीहर जा रही हो और किते जा रही हो, तो बालक कर तो ले। कोई बात नहीं माँ। दादी, फिर के बात होगी? तू कना बैठ के न्यू कह दी, इस तरियां बनाएगा, इस तरियां बनाएगा, उसी तरियां कर देंगे। हाँ। ए बावली बेटियां, तम भी अच्छी बात करण लाग रही हो। मैं रही जिब, मैं सिखा दूंगी तमने। माँ जी ने देखो, इतनी उम्र कोन्या रह रही, चूल्हे धोरे बैठ के अर थारे ताईं काम सिखावे, मैं सिखा दूंगी, तम चिंता ना करो। एक काम करिए बेटी, इसमें मेरा दामन सै, वो धो दिए, वो थोड़ा मैला सै। दादी, मैला ही ले आई थी तू, धुआ के ना ले आई? ये मैं तड़के नहाई तो बदल्या गया ना, हाँ। तो फिर डटूं अर तो वो धो दे रे बहू। ठीक है दादी, धो देंगे, ले दे माँ। अरे, मैं थोड़ी चाय बना दी मैं। हाँ, दे, दे, हाँ, चाय तो पीनी होगी। और पीऊंगी बेटा चाय तो। ठीक है। ले, जा मैं भी ले आऊं। हाँ, काम कर ले। ठीक है बेटी, मैं प्यार तै राखी जाऊं बस, जी राजी हो गया मेरा तो। हंसू हंसू परिवार में रहो ना, तो लक्ष्मी का भी वास होवे। क्यों चिंता कर रहे हो? मन्ने थारे तै बताई थी ना, थारी पेड़ियां चलण लाग रही सूं मैं। इतना सा भी आप ताईं कोई भी उलाहना कोन्या होवे, मैं अपना आप सिखा दूंगी। बस आपके दिन आ रहे हैं खाट पे बैठ के ऑर्डर चलाण का, और इन तै नहीं तो मेरे तै कह दिया करो। हाँ बेटी, जी राजी हो गया। न्यू सासू बहू प्यार तै रही जाओगी ना, तो दुनिया ना बात ना पावे। अर देख, न्यू कहा करे, राजी खुशी में तो लक्ष्मी का भी वास हो, दई देवता का वास हो। हाँ, जिसके घर ना राणी कहणो सै बेटी, उनका तो दई देवते भी ना हो। ये मेरे तो घाल दे खटोली, मैं तो चाय पी के और एक दो घंटे राम का नाम लूंगी और तुम संभालो अपना काम। चलो कोई ना, एक बार तो आप भीतर बैठ जाओ, इतने मैं खाट खूट बाहर डाल दूंगी, ठीक सै? ठीक। जे चार पांच दिन और ना आती तो के बिगड़ जांदा इस बुड्ढी का, बता। इब्बे आ गई अड़ै, इब मेरा आला रोब कुकर चलाऊंगी, इन्हां बिना कड़े बाहर जाओगी या जिब ही धमकाई जाएगी ये, नहीं तो ये मेरे सिर पर चढ़ जाएंगी। पर ना संतोष, यो होण कोन देणा है। ले खटोली डाल दूं एक बारी। लो, यो काम तो ठीक होया, दादी आगी घर में, कुछ पल तो शांति मिलेगी, नहीं सारी हाण कलेश राख्या करदी। बढ़िया तावली सी। संतोष, संतोष, ए चंपा, तेरा भी दिमाग है सटक लिया। तू के बोलण लाग रही है? तेरा दिमाग तो ठिकाणा है, न्यू तो देख ले मैं कौन हूँ। ए, मेरा तो माथा ही खराब हो रहा सै, उसके चक्कर में भूल भी गई तेरा नाम। इस ढाल रहेगी नी तो पागल हो जाएगी एक दिन। मैं न्यू कहूँ, घणी बातां ना सुण्या ना कर माँ की। सुणू क्यां तै नहीं, कुकर ना सुणू तो बता दे मन्नै, जे ना उसकी एक मिनट भी सुणी ना, तन्नै बेरा है फिर क्या हाल होया करे। ए ठीक, इन बातां तो छोड़, दादी आ गई। तन्नै बेरा है, दादी तै कितनी डरे वा। कम से कम जितना दिन रहेगी उतना दिन सांस तो आओगो। दो चार दिन की शांति सै, फिर वा क्रांति उठनी है। क्यों, जरूरी है? आपां कह देंगे दादी ने, दादी कई महीने रह के जा, फिर तो अक्कल लाग जाएगी। तू तो इसी ढाल बात करे, जणू तन्नै माँ का बेरा ए ना हो, वो चार दिन तै ऊपर रहण कोन्या दे दादी ने। क्यों कोनी रहण दे? आपां राखांगे, इबकाल बीच में बोले जाइयो, इबकाल पूरी दादी की सपोर्ट करनी है आपां ने। तेरी मेरी कदे चल रही है जो आज चलेगी? उसके स्यामी तो उसके बेटे की कोन चलदी। ठीक है, तू के कहना चाहवे तो? न्यू चाले जा घर में काम। यो तो बेबे तेरे बस की ना मेरे बस की। रही दादी की बात, चार दिन क्यों रहेगी? उसका खुद का घर है, जी करे इतना दिन रहेगी। ठीक है सै बेबे, मेरा तो दिमाग सच में सटक लिया, मैं तो नुए भूल गया अपनी दादस सै। हाँ, वो तो मन्ने दिखे है, तेरे ढंग रंग देख के नी, तू होली पागल। अर चा लिकड़ जेगी, संभालन दे मन्ने। ये संभाल ले ठीक सै, चलो मैं भी करूँ, घेर का करे हम जाके ने। करया, नी टैं टैं करेगी, न्यू बता, के सब्जी बनाऊं? सब्जी दादी ने पूछ लिए, दादी का के पसंद सै। ठीक है, पूछ लूंगी। और दादी तो वो और किमें बतावे थी, फलानी चीज दिख रही, मन्ने कोनी आंदी वे। दादी का पसंद सै हरी सब्जी, आलूआं में पालक गेर कने, और वा राजी होके खाया करे, और उसका एक चम्मच गेर दे टिंडी घी की। अच्छा। जमा राजी हो कै खाओगी दादी। ठीक है, माँ न्यू तो खाण कोनी देंदी, गेल आपां ने भी खाण ने मिल जाएगा। ठीक सै, अर जब देख लिया तो फिर गाल भी सुणन ने मिलेंगी। बस, यो ही काम रह गया, गाल सुणनी पड़ेगी, काढ के रह जाएगी। मैं तो इस कान तै सुन गई, इसमें काढ कोई ना, ठीक सै, तू चा संभाल ले, मैं भी जाता हूँ। ठीक है। चा तो बन गई, बेरा नी मीठी पसंद है कि फीकी पसंद है। अरे रविंद्र। हाँ भाई। आज यो ताला क्यूकर खोल रहा तू? अरे देखूं था, वो बेचने का था, उसने मेरे ते चाबी दे दी थी, बोला बेटा देखिए जाके, जब पसंद आओ तो ले लियो। ये अपना भीड़ भड़ाका काम है यार। भाई एक बात बता, पसंद आने ने कौन सी छोरी छापरी सै अक बहू सै पसंद आने ने? हाँ। घर की ढाल घर सै। अच्छा। सुथरी ढाल बन रहा है, टाइल टूल देखिए, बिजली वाली फिटिंग काल, ऊपर नरा रंग उतर रहा है। और देख दी, हाँ, ऊपर नरी तरेड़ आ रही छात पे। भाई, बना रहे तो उजड़ रहा होया करे। तो जिबे तो देखण आया सूं भाई, कितने की मरम्मत मांग रहा है, कितना ठीक सै, कितने के रुपया का सै। एक बात बता, ये भाई इतना ब्योंत सै, तो ये मकान देखण आ गया। अच्छा, बैंक वाले क्या करते हैं, लोन दे देंगे, रजिस्ट्री अपने नाम करवाई, लोन करा लेंगे, फिर किस्तां में तार देंगे रुपये। तन्ने एक बात बताऊं? हाँ। जितनी चादर हो ना, उतने पां पसारने चाहिए। अच्छा। कर्जा ठा के लिए क्या फायदा, थोड़े दिन उस भीड़ में काढ ले, वो गाड़ी की किस्त पूरी हो जाएंगी। फिर? फिर के, फिर पाछा देख लेंगे, बना का जब ले तो लेंगे। मेरी तनख्वाह नुकन वो हो जाएगी। भाई देख ले, मैं तो कहूँ तेरे ते, इबे ठीक कोनी। मन्ने सुनी सै दादी आ ली। और के, तो तन्ने मिली ना है? ना, मन्ने कड़े मिली है, मैं तन्ने बेरा बुकिंग मारने जा रहा था। अच्छा। हाँ। तो रुपये नगद दिए होंगे बिकाल है? दिए हैं, 15,000 रुपये दिए हैं बस। बस? तो के करे? तो भाई, उसने छोड़ दे फिर, और किते गाड़ी लगा ले यार। तन्ने मैं बताऊं, बढ़िया जगह काम ठहरा है, मुंह खोल दूं ने, उतने रुपये ठहर जाए। ये तो उस धोरै 15,000 रुपये थे, तो मैं पकड़ा दिए। वो मेरे तै बोला, 35,000 रुपये तड़के ले जाइए। और बाहर जाके तो ठंडा ठंडा पिया है कि नहीं बता? हैं? ठंडा ठंडा पिया है कि बाहर जाके? तेरा गला बैठ रहा, अरे 1000 बार नाट रहे, हाँ, बाहर की चीज ना खा कर फ्रिज वाली, फिर मानना कोनी। एक बात बता, या इतनी भूंडी तो पाट पड़न लाग रही कि मैं खाऊं पीऊं कि ना? अरे तू नॉर्मल पानी पी ले घड़ा का, फ्रिज वाला पीना जरूरी सै ना? तन्ने लगे रे ड्यू प्यू पेप्सी बढ़िया। अरे ठंडा कोनी पिया, एक थैली लासी की पी थी, वो मसाले वाली, और वो ज्यादा ठंडी थी। तन्ने बेरा था ना ठंडी है, तो वो थोड़ी देर घामड़ा में धर दे, जो तपेड़ पड़न ला रहा है, इसके अंदर धर दे रे। तो वो आग तो मेरे भीतर ना बले थी, कालजा ठंडा करने खातर वो लासी की थैली पी थी। बढ़िया रे भाई, ठीक सै। डॉक्टर का नंबर दूं के? के मैं जरूरत कोन्या, घरां जाके नुआया नुआया पानी पीऊंगा ना तेरी भाभी पे, हाँ। आप ठीक हो जाएगा गला। ठीक सै भाई, ना मान, तू भी देख ले, थोड़ी निगाह मार ले, नहीं हो रहा है। मन्ने तो देख रखा, तू न्यू बता, तेरी ड्यूटी किसी चाल रही है? ड्यूटी बढ़िया चाल रही है। तेरी तनख्वाह तुनख्वाह भी तो आती होगी। तो तनख्वाह तो आए भी ना वैसे, फिर घरां जरूरत पड़ जाए है, उसमें लग जाऊं भाई। भाई, घर के खर्चे पूरे नहीं होंदे, बेरा ही ना के, म्हारे तो लुगाई भी इसी आ रही है, हाथ बोझ के काम कोन चलावे। रहन दे, इतना खर्चा कोन करदी वै, जे ढूंढ बस रहा है अपना। जे रामफल वाला को टिंगर का रही ना, बहू इसी आए वहां ना, तो किस्त भी ना पाटा रही इनकी। ठीक सै, बाड़े खड़े खड़े बहस करे जा के, मैं तो जाके दादी ते मिलूं हूँ, मैं तो फेट आया ना हूँ आए पाछे। मैं तो फेट लिया था भाई। तो इब घरां कौन चाले? चाबी तो दे के आऊँ अगले की यार। दिया, जा। ठीक सै। गाड़ी कित खड़ी करके आया है? घेर में। ले, आड़े लिया बाहर फिर। दादी, जी तो लाग रहा है ना तेरा? हाय, सारी उम्र बीत गई इस घर में, जी भी ना लागेगा, पर इब घणा लाग रहा है। तम आया पाछे तू अर चंपा सेवा इतनी करो बेटी, किते बाहर जाण भी जी ना करता मेरा तो। बस दादी, हम भी न्यूए राजी है, तम राजी हो तो। या तो सही बेटी, अच्छे खानदान का बालक आ ज्या ने, तो बस न्यूए मौज हो जाया करे सै। अर आजकल बूढ़े बडेरियां ने चाहवे कौन सै? ना दादी, हमें चाहण लाग रहे, अर तू ना एक बार मुंह तो काढ दिया कर, हम वाही चीज हाजिर कर दिया तेरे खातर। ए बेटा, यो तो मन्ने बेरा ए सै, अच्छे कर्म करे थे जो इसी भागवान बहू म्हारे आ रही सै। अर मैं तन्ने कहूँ, धन्य हो थारे माँ बाप, जो म्हारे घर में दे दी, हैं? इतने संस्कार, इतने कान कायदे, अर इतना ध्यान बड़े छोटे का राखणा, आए गए की इज्जत करणा, सबके बस की बात कोनी, जो तुम करण लाग रही सो। बस दादी, हम भी तेरा ही सहारा सां। या तो सही बेटा, मेरा तो के सहारा, सब भगवान का सै बेटी। मैं तो न्यू आशीर्वाद दूं सूं, तुम खुश रही जाओ। थोड़ा मेरे खातर भी राखिए दादी आशीर्वाद। अरे मीना, आ गया तू। भाभी राम राम। राम राम भाई। ठा मन्ने तो। ओहो, राम ठा भाई। हाँ, या बात भी साची कह। और बेटा? न्यू क्यों बोलो सो? ले, के मेर आई सै? ठीक आई सै मेर। इनका जी ना लागे, जुकर तेरा ना लागे। आ लिया ना गैल गैल। आ लिया मैं तो गैल गैल। के बात है? कोन लाग्या जी? जी लाग्या कर दादी, एक बात बता दूं। ए भाई, सारी उम्र थारे कुकर पड़ी रहूं, हाड़े भी संभालने जरूरी सै। तो फिर मैं कद कहूं तू आड़े रह? इब तो मैं आड़े रहूंगा। तू आड़े रहेगा? और मैं मेरे बांध लिया गाबे। अच्छा। और? आड़े पड़ेगा इब? इब आड़े ही। चलो, और भी बढ़िया सै, ठीक सै। न्यू कहा करें, माणसां तै दिल्ली बड़ी सै, मेरा भी जी लग गया। बस रहण दे। ध्यान भी करेगा। ना, दिल्ली की बात तो तू करे ही ना। तो कित की करूं? ना, अपणा आड़े रह तू। दिल्ली की तो ला ली मुँह चीकणा, पेट खाली। तो बड़ी बड़ी ये बात बहुत आगी रे। बड़ी बड़ी के, कल जा रहा था मैं दिल्ली। अच्छा। दादी, इब यो स्याणा हो गया। और मन्ने तो बेरा ए कोनी, हैं? काल पैदा होया था, अर आज गाभरू हो गया, डाढ़ी मुच्छां आला। दादी, एक बात बता, बड्डा हो, डाढ़ी तो आवेंगी। अरे तन्ने पाछे पूछूं, भाभी, एक काम कर दे, थारे कोई काके ताऊ में छोरी होगी, देख दे मेरे खातर रिश्ता, स्याणा हो रहा हूँ तो मैं। पढ़ ले अर नौकरी लाग जा। अर देख, फिर मेरी बुआ के है छोरी सुथरी, पढ़ी लिखी, उसके गेल करा दूंगी तेरा रिश्ता। पढ़ लियो पहला, अर फिर नौकरी लाग जाऊं, फिर तेरी बुआ की छोरी जो पढ़ी लिखी सै, उसका रिश्ता करवाओगी। भाभी, एक बात बता, वा पढ़ तो ली, मैं पढ़ण लाग रहा हूँ, तू म्हारा रिश्ता करवा दे, नहीं तेरे बुआ और किते रिश्ता कर देंगे उसका, फिर मैं रह जाऊंगा रंडा। हाँ, हाँ, घणा आगे ना चाले, पहले काम है ना जो सा वो कर लिया करे। ए, यो ठीक कह सै, मेरे भाई का पोता सै, कती मेरे भाई पै ही गया सै। अर देख, एक बार कानां में बात घाल दे उनके, रिश्ते की बात तो पाछे आगे कर लेंगे, उन्हें न्यू हो जाएगी कि हाँ भाई, छोरा निगाह में सै। नहीं भाभी, एक काम कर दे ना, तू मन्ने नंबर दे दे तेरी बुआ की छोरी का, मैं आपे बात कर लूंगा। देख, कितना गाजा लाग गया सै, हैं? मेरी भी शर्म ना करदा। ओह दादी, सॉरी, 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 सॉरी। भाभी, कोई बात नहीं, तेरी बुआ नंबर दे दिए, मेरी दादी ने बात कर लेगी, है दादी? मैं तो कई फोन रखूं सूं, चलाणे आवें सैं मन्ने तो। देवर, दादी गेल तो मैं बात करा दूंगी, तेरे गेल कुकर कराऊंगी रे? फोन तो मेरा तो ही मिलाओगी, पाछे मैं आपे कर लूंगा बात। अच्छा, या बात है। और के? मन्ने तो ऐसा लागे सै, तेरा ध्यान पढ़ाई में कोनी, भाभियां में ज्यादा हो गया। भाभी, चाय घूंट बनाओगी? बातें बातें घड़न लागी आड़े। ल्याऊं सूं बना के, एक तो तेरी भलाई की सोचूं, ऊपर तो तू लाग्या कहणे, मैंने सोची मैं 2 मिनट बतला लूं मेरे देवर गेले। ल्याऊं सूं मैं बढ़िया चा बना के, ठीक सै? हाँ, दूध में पत्ती गेर लेइए। हाँ, हाँ, दूध में ले आऊं देवर। ऐसा नहीं हो, खीर चूरमा भी खाया करे। दादी, एक बात बता। हाँ। कड़े तै छांट के ल्याई थी? के बात? किमे कमी लागे सै? कमी कोनी, जद्दे तो कहूँ सूं। देख ले गोल मोल के सुथरी बहू ल्या राखी। पर वा छोटड़ी भाभी कड़े जा रही है? वा भीतर ए होगी। बेरा, वा तो मिली ए ना सै। ले, इब मिलवा दूंगी। चंपा ए, ए चंपा। ए बारणा भी लिकड़ के देख लिया करो, कौन आ रहा सै, कौन ना। बोले है। ले, दूसरा पैर करो हमने। ले, मेरे पैरां में तो चैन कर दिया तन्ने। यो भी चोखा काम सै। ओह, आया चांद सा। हाँ, भाभी, राम राम है। राम राम देवर, ठीक हो? हाँ, ठीक सूं। कड़े लुक रही थी, मन्ने कितनी बार हो गया आड़े आया ने। मन्ने सुणिया ही कोनी, प्रेस करूँ थी। लाइट आ रही है। फिर तो ले भाभी, एक कुर्ता पजामा मेरा सै, उसका ही प्रेस मार दी। कर दी मैं देवर प्रेस, या भी कोई बड़ी बात है? और चाय पाणी पिया है कोनी दादी इसने? बेबे। हाँ, दे, पूछा करेंगे कदे। ले, ओहो। राम राम भाई साहब। हो भाई साहब, राम राम। पाए लागूं भाई साहब। सदा खुश रहो, सदा बड्डा रह गया, मैं तो के करूं? अच्छा, बड्डे तो पाड़ भी हैं भाई, फोड़ लो उनने। अरे, टेंडर कोनी अपणे धोरे, नहीं यो काम भी कर दिया। अच्छा, न्यू एकदम चार किस तरह भाई साहब, फोन मिलाऊं तो उठाओ कोनी तू। भाई। न्यू बता, ओड़े घर में सारे ठीक हो गए? हाँ भाभी, घर में सारे ठीक सैं। आज किस तरह याद आ गई तन्ने? मैं मेरी दादी गेल गेल आया सूं, मेरा जी ना लाग गया। अच्छा। मैं बताण लाग रही, यो छोटा सा था, जिब ले मेरा तो बैरी होया था। जब पे इसके मैं के गई, बस इसकी माँ ने तो मेरे ही धोरे सौंप दिया। मन्ने ही नुहाणा, मन्ने ही सुहाणा, वा तो दूध दूध प्यांदी। अरे ले दादी। दादी, वा बात तो ठीक है, फिर इब तो बड्डा हो रहा है, छोड़ दे दादी का पेंडा, तड़के ने बहू आ जाएगी। ठीक सै, ले मेरा बैग दे दे, मैं तो इब्बे जा सूं। छोरा। न्यू कोनी कहंदी मैं तो ले जा। मैंने न्यू कहा, थोड़ा एज कम कर दे, तड़के घर भी बसाणा है। फिर दादी के घर उजाड़ा है इसका। फिर घर बसवाओ थमे, देवर देवर करो तो ना, जीजा कह दे एक बारी, स्वाद सा आ जाएगा। हाँ, चलो कोई ना, हम तो जीजा कह लेंगे, क्यों माड़ा मन करे तू? फिर भाभी, सूखा थोड़ी काम चलेगा। तो और के? पाणी में बेगी कहूंगी। ओ भाई, तू तो बोल रहा है ना, मेरे भाभी की बात है, तू बीच में क्यों बोल रहा है? अच्छा। मन्ने कह रहा है, तन्ने लाग रही है भूख, जिद कर रहा है, बनाऊं रोटी? ए बेबे, यो रोटी कोनी खाया करे, यो सांझ का तो खीर चूरमा खाया करे, रोटी तो तड़कै ही खाया करे। दादी पोता की निरी डिमांड है। एक कर लेंगे थोड़ा, हाँ। हाँ, न्यू कहते नी कि मन्ने मिल जाएगा। हलवा और बना लिए, घी भी पड़ा है अपना। हाँ, और किमें? और बता दे देवर। और तो बस रिश्ता ल्या दे मेरा, बात बन जाएगी। करा देंगे, इब्बे। अरे भाई साहब, मैं बताऊं के, कच्चे काट रहा है, मौज मार रहा है, ब्याह नहीं करा होगा तो ए बढ़िया सै। के बात? अरे तन्ने कोनी बेरा कितनी मुश्किल हो जाए भाई, पाछे गुलामी करनी पड़ जाए। अच्छा, के पुचर पुचर करे है? मैं क्या बोल रहा हूँ? मैं बोल रहा हूँ किमें? ये खुल के बोल ले। हाँ, देख, देख, हो गया ना शक शुरू। बिना काम की बात का बतंगड़ बनाते हैं। भाई, तेरी गलती कोन्या। ठीक है, कर लियो बात, ल्याऊं चाह बना के ना। वा एक गई थी चाह बनाने, वा उड़ै ही रहगी। इब या चाह बनाओगी, बेरा ना कुण सी बनाओगी, कुण सी ना। देखिए, मेरे तो भेज तो दी, कहा ईंट आ रही है, जाके देख लिए। इब मन्ने के बेरा सै ईंटां का, बाकी इनके तो सुरसुरी इब्बे लाग रही सै, बणे पाछे किसा मकान बणागा यो। आई, के काढण लाग रही ईंटां में तै? ए काढदी किमें कोन्या, मैं तो न्यू कही है कि जाके ईंट आळा आ गया, वो ईंट देख के आ। अर देखिए, इनमें तो ये दीमक सी इब्बे लाग रही है। मन्ने एक बात बता, तू पहले ईंट थाप्या करती के? के बात है? किमें देखण तो न्यूए लाग रही सै, थोड़ा पक्की कार्रवाई करके जावेगी। और तो मन्ने के ईंटां का ज्ञान सै, घाल तो दी घर क्यां नै, न्यू कह जा देख के आ, इब न्यू कोनी बेरा, इब मन्ने के इनकी पढ़ाई कर राखी है, ये बात तेरे लिए बात सै, मन्ने ईंट पाथ राखी सै। वाह, या सही बात सै, भैंस आगे बीन बजावे और टम्मर टम्मर लखावे। बस छोड़ तू इन बातां ने, तेरी मजाक करण की आदत नहीं जा सै, कद सुधरेगी न्यू बता दे। बेबे, मैं कोनी सुधरूं, सुधर के करना भी के सै, आधी जा ली, आधी और रह रही सै, या भी काट दूंगी। आजकल वो फोनां पै आ जाण का, सुधर तो मैं भी जाऊं, फिर मैं न्यू सोचूं मैं बिगड़्या कद था। सही बात है। ए, तू तो फोन भी देखे सै। क्यों ना देखूं? संतोष लागे बुढ़ापे में बिगड़ ली तू। ओ, रहण दे, गेली तो तेरे रहूं, के बेरा असर हो गया होवे। मतलब तो कहना है, न्यू चाहवै सै कि मैं बुरी सूं, हैं? ना, ना, बुरी कोई सी कोन्या, बुरे अपने दुश्मन सै जो अपणा देख देख के जळे सै। हे बेबे, दुश्मन तो कोई ना होंदा, पर जो ये अपने होवे है ना, ये जड़ खोदे सै। हाँ, या बात ना सौ की सौ कही। हाँ, न्यू बता, इतनी तावली तावली कड़े जा थी? मैं तावली तावली ना जाऊं थी, मैं तो कति आराम तै जाऊं थी। तन्ने देख ली तो थोड़ी और तावली हो ली। अच्छा। मेरा के जी लागे सै तेरे धोरै आए बिना। अच्छा, न्यू कोन्या कहंदी भी, तन्ने देखते मेरे पैरां में घुंघरू से बंध जे है ना? हाँ, हाँ, वा ए बात है। और बता, घरां सब ठीक ठाक सै? घर नै म्हारे तो सब ठीक सै, पर तेरे घर नै के चाल रहा है यो? मेरे घर नै के चाल रहा है? के हो गया? म्हारे भी ठीक ठाक सै। हाँ। ये तो माँ जी भी आ रहे हैं। वा तो बात ठीक सै। मैं एक दिन बहू धोरै गई थी। अच्छा। तू जा रही थी सत्संग में। हाँ। अर बेबे तन्ने बेरा है, मेरी तबीयत खराब हो रही थी, तो मन्ने कहा ले जांदी जांदी संतोष से मिल जाऊं। या मन्ने न्यू ना बेरा था कि तू कीर्तन में गई सै। पर बहू बेबे कसूती आडी आडी बोल रही थी। मेरे आली बहू कौन सी थी, छोटनी के बडनी? हे वा सा। अच्छा है। बडनी सै वा, जरूर उसने किमे न किमे कही होगी। मैं विश्वास नहीं करती उस पे। के बोली? ना, न्यू तो उसने कुछ कोनी कही, न्यू तो तू भतेरी अच्छी सै, पर न्यू बोली कि म्हारी सासू नै कसूती चंडाली सै, हमने तो 4 बजे उठा खड़्या कर देवे है। आई, बहू नै न्यू राख्या करे, बेटियां की ढाल राख्या करे। देख कोमल, तन्ने तो वा ए बात कर दी, चोर नै तो कह लाग और धणी नै कह जाग। इब न्यू बता, मेरे बारे में इतना कुछ बोलण लाग रही है, तू के मन्ने जाणती कोन्या किसी की सूं मैं? मन्ने कही थी या बात भी। हाँ। थारी सासू इसी कोनी, खरा सोना है सोना, पर बेबे सोने के काई लागे बिना के रह्या करे, बहू लगावे सै, मैं तो देख कुछ कोनी कहती फिर भी। ए बेरा सै मन्ने, तू कह भी कोन्या सके, तू तो वा ए बात सै ना, मेरी खास है। अर जिब्बे तेरे आगे उसने या बात कही है, उसने न्यू बेरा था ना, या जरूर बतावेगी उसने। अर आज इसकी खैर नहीं है, इब के करूं? ए बेबे देख, मेरे कारण ना अपने घर ना रोला ना करिए। अरे तेरे कारण क्यों करूंगी? जिब मन्ने बेरा सै सत्यानाशण वा सै इसी, हैं? उन्ने मैं बताऊं के, कई दिन हो गए, दाऊ सोड़ सी भरी कोन्या है उनकी। क्यों? इतना दिन तो माँ जी जा रहे थे अपने पीर में, तो दाऊ क्लास लगा लिया करदी। अरे माँ जी रहवे घरां, तो उनके आगे तन्ने बेरा कि मैं कह कोन्या सकदी, पर माँ जी ने बिना कड़े घाल के किसी चीज का बहाना मार दूंगी, उड़ै कीर्तन है, उड़ै जांगे, फिर देख, अर एक की नहीं, दोनों की क्लास लगेगी। न्यू तो मन्ने तेरे ऊपर पूरा विश्वास है कि तेरे पूरा घर आंगलियां पर नचा राख्या सै। फिर करूं के तो, जे ना मैं नचाऊं ना, तो ये सारे मेरे सिर पे बैठ जे, अर यो संतोष होण कोन्या दे। संतोष देख, मेरा नाम ना लिए, कदे काल ने मेरे सिर पर बुराई धर दे कि हाँ, वा आई थी अर घर का नाश करा गी। एक बात बता मन्ने, कै सालां तै जाणै तू मन्ने अर मैं तन्ने? ए, हम तो ब्याह ली आई थी ना जद, न्यू सोच ले कि मेरा एक दिन पहले ब्याह था, तेरे दूसरे दिन था। हाँ तो बस फिर न्यू देख ले, आज तक कितने साल हो गए, कदे कोई बात आगे आई सै भाई, मन्ने संतोष तै बताई, संतोष नै आगे किसे तै कह दी। देख कितना सुथरा पेडा सै, मेरा तो जी करै जणू बेड पर धर लूं जाके नै, सुथरा लागेगा जमा ए। के बात है, क्यां तै पाड़न हो रही है इसने? कुछ ना, नू देखूं थी मैं, वो बीज बाज कट्ठा कर लेंदी, कोई मांगण आला आवै उसने दे दूं। अरे ये बीज नै दाऊ सूख लेण दे, फेर सरोड़िए। कदे इब कर दे, इब जामै कोनी, काला काला पड़ ले नै जब सरोड़िए इसने। ये सारा का सारा पड़ के नीचे पेडे जामै इसके फालतू के। ठीक सै, इन बातां तो छोड़, के बात है, दादी आए पाछे किमे रंग ढंग बदल रहे हैं थारे ते। दादी आए पाछे शांति मिल रही सै। अरे माँ ना इब लड़ाई करदी इतनी। माँ लड़ाई क्यूकर करे? दादी का डर नहीं लागता उसने। डर तो ठीक सै, चलो मन्ने ब्याणे ले चलो इब। माँ रहण दे, भूल गई उस दिन की बात ने। जब माँ आगे पागी ने, तो गाड़ी में तार लेगी। इब दादी आ रही सै, इब माँ कुछ ना बोले। दादी घर नै है, गाल में कोनी। पर ना बोले वा, उन्हें बेरा सै। ब्याणी तो मैं ले चलूंगा, पर तू एक बात बता, मन्ने तेरे तै नू कही थी, मेरे तीन जोड़ी कपड़े का प्रेस कर दिए, कर दी? प्रेस वा लाग रही थी चंपा करण। फिर कम से कम मेरे लत्ते का तू कर देती, वा तो रविंद्र क्या करेगी? मैं घर का करके गई थी, मैं वा लाग तो रही है, कर देगी, ना करी होगी तो मैं जाके कर दूंगी। हाँ, तन्ने बेरा है कि मैं 3 दिन के रूट पे जाऊंगा, तेरे तो पहला ही बताई थी। क्यां का रूट पे जाओ आप? तो तन्ने कोनी बेरा कि मैं गाड़ी चलाऊं? तो गाड़ी तो चलाओ, मान गई मैं आपकी बात। पहले तो रोज के रोज घर आ जाया करते, डेली वेज उसमें जाओगे? खाटू श्याम जावे हैं, फिर बालाजी जाके आऊंगे, फिर किते घूम का आऊंगा मालिक। न्यू उसकी गैल तो रहना पड़ेगा, और 3 दिन का रूट सै। ठीक सै ले, देख लियो जिसी आपकी इच्छा हो, पर मन्ने नू बता दो कद लेके चलोगे? भिवानी तो मैं तन्ने आज ले चलूंगा, क्यों काल फिर मन्ने जाना है। पर शाम नू लत्ते प्रेस जरूर कर दिए, याद करके ने। कर दूंगी प्रेस तो मैं सारी। मन्ने बेरा है तेरा भिवानी जाण ने क्यां तै जी करै है, कई दिन हो गए तन्ने गोलगप्पे खाए। इब तन्ने बेरा तो है मेरी फेवरेट है वा। हाँ, बस। वो दिन तो माँ ने आड़े राख दी, कह के ने। इन चटकारा पै तेरी जीभ बड़ी चालै है। आपने भी ना सारा दिन ये बात आऊं, चटकारे कौन से खा लिए? और तेरे घर में बस चटकारे। वाह रे वाह। नू बता दे, रोकणी आई कौन सै? एक उस माँ ने कह ले वा, थोड़ी सी बकबक कर दे है। वाह, ऐसा है बस। तन्ने एक बात बताऊं, माँ छोली है, ठीक सै, पर दिल की साफ सै, वो बक दे है। एक तो घणी माँ की मेर ना लिया करो, मन्ने बेरा मैं रहूं सारा दिन घर नै। वो किसी ने सही कही है, लुगाई तै कोई नहीं जीत सकता, और वा बात आज सच्ची होगी। आपने तो सारी हाण नुए लाग गया, कदे नू भी कहो हो अक भई या बात झूठी होई सै, किमे बात होई उसने नू कहोगे या बात साची सै। मैं तेरे ते एक बात और बताऊं, वो तेरे भाई का फोन आया था। के कहे था? कहे था के था, नू कहा था मेरी भाण ने घाल दे 5-7 दिन, पर मैं तो नाट गया, मैं कहा इब टाइम कोनी। पर 5-4 दिन तो घाल ए देंदे, इतने दिन हो गए मन्ने घरां जाए। कई दिन हो गए हूँ, या बात की परमिशन भी तन्ने माँ तै लेनी पड़ेगी, ठीक? पूछ लिए ठाडा दिल करके ने, मेरी तो हिम्मत नहीं माँ का आगे बोलण की। बेरा है मन्ने, तेरी कदे हिम्मत होंदी भी कोन्या, कदे कह दूं, नू कहेगा मेरी तो हिम्मत है ना, जब तेरी हिम्मत ना तो मेरी हिम्मत कड़ तै आओगी उसका आगे बोलण की। मैं तन्ने बताऊं किसकी हिम्मत आओगी, किसे तै कहण की जरूरत कोन्या, जाके ने आराम तै दादी तै बात कर लिए, वो आप खंदा देगी। या बात तो सही कहो हो, दादी तै बात करनी पड़ेगी मन्ने इस बारे में। तेरे तो फालतू दिमाग तने बढ़िया चंपा में है, ठीक है, तू तो खाली चून चून लोडण की सै। और ये तेरी माँ ने कर रखा है मेरा ऐसा काम है। हाँ, मेरी माँ तो कितनी थारा गोली मारती, एक आधी भी सुना दे सै, वाह तम म्हारे आगे बक दो हो। गोली ना मारदी, कसर भी किमे ना घालती, बत्ता की जमा नू गोली सी चलावै मेरे ऊपर सीधी। तो उन गोलियां तै तू किते ना मरती, ठीक है, बड्डा आदमी की आधी सुन ले ने, तो कुछ हरज ना पड़्या करे, रागा नो ले। ठीक सै, तेरे तै तो मैं कदे भी नहीं जीत सकती। ले भाई, इबके घर की घी हो जाएंगी, मजा आ जाएगा देसी सब्जी खा के। बाहर आले तो कति खराब आवैं। कौन छोड़ेगा उरे घिया ने? पकड़े कौन गाम में? सारे पड़ोसी तोड़ ले जेगे, कोई फायदा कोनी। पाणी तू गेड़िए, सब्जी वे खाओगे। तो फिर क्या हो गया? वो हम सबका सिर होया करे, दो घिया वे ले जाएंगे, बाकी अपने रख लेंगे अभी। और न्यू कोनी कि दो चार घिया लागणी सै, एक बार बेल सही लाग गई ना, तो और को रह गया का। मैं न्यू कहूं, या बेल लगाणी है नी, तो घर नै लगा ले, कम से कम रुखाळ तो हो जाएगी। रहण दे, उन घरां तो हमें पत्ते तोड़ तोड़ खा जाओगे। क्यों पत्ते ना भूख मरां, जो इसके खावांगे पत्ते तोड़ के? तो न्यू तो कहंदे कोनी भी आड़ै रुखाळ करांगे, तां सुथरी ढाळ, उड़ै के होंगे, पक्का फर्श हूं सै। उरै कौन देखण आवैगा इतनी दूर? घर का काम बण जे थोड़ा है के? के बात, वीजा लगा हाड़ान का? घर तो उरा अंदर पाकट है थारे, वो भी तो आओ सो घर में। ठीक है, तेरी बकवास बंद कोनी होवे ना, तू जीतण दे। मेरी बकवास का बेरा कोनी, फिर ये तेरी जुबान बंद ना हो कदे भी। तो मेरी जुबान बंद करके किन्ना जाओगा, हैं? ओ, रुक जाओ एसपी साहब मेरे, लेकिन कोई काम करो ना अच्छा, उसमें हिचकी ना मारया कर। दादी गाए, माँ तो शांत होगी, इब तू लाग गया बोलण में घणा। अच्छा, जिदे कि मैं निकलते आओ मैं महारानी। अच्छा, निखरू क्यों कोनी? तन्ने न्यू बेरा, माँ सारी हाण कलेश राख्या करदी, खाए करदे तो भी, पिया करदे तो भी, ओढ़ण पहरण खातर भी, बेरा नी के हो रहा था। अर इब जमा मौज होगी, कोई रोक टोक नी, शांति होगी घर में। थारी सोच सोच का फर्क सै। माँ भी वो काम बतावै सै, न्यू सै, इब थोड़ी हली में तो कह दे है, उस टाइम थोड़ा छो में कह देती। काम वो के बता भी न करने। करना तो था है। हाँ। वा तो बात मैं कह्या करदी भी काम कितना ही करवा ल्यो, फिर कलेश ना हो घर में। अच्छा। उस कलेश तै ई पेंडा छूटे है। चलो। इब न्यू लागण लाग्या इस घर की बहू आं, नी तो न्यू लागे करदा इस घर की नौकरानी आं। अच्छा, फिर दादी के बेरा ले जा, मीन तो आए, आ तो रहा है। आ, न्यू कुकर ले जाएगा, कोई जरूरत कोनी ओड़े जाण की, इब उरे रहवेगी, ज्यादा जी करे नी, आमीन भी उरे रह जाएगा। आड़ गाड़ ले इस पीपल ने। क्यों? बालक सै वो छोटा, उसका घर का काम ना है, आपका घर ना संभालना उसने। कोनी जी लागदा दादी बिना उसका, अर फिर उरे रह जाएगा तो क्या दिक्कत है? ब्याह था पाछे फिर आप ही चल जाएगा उड़े। अच्छा, उसका कन्यादान आप ही ने करना पड़ेगा, इसका मतलब है? छोरा का कन्यादान होया करेगे। हाँ, तो इतना ज्ञान सै तो तन्ने बेरा है, न्यू ब्याह कोन करा दूसरे। आप क्यों ब्यावांगे? ब्याह तो रहेगे। तो खुद एक है, ब्याह था की घाल देंगे। तै बात इसी करी, सुनवा छोरी सै। बहू आए पाछे कहूं मैं, ठीक है, तन्ने तो सब दिन उल्टा सोचना। फिर बहू उसकी आड़ा होगी। और क्यों आओगी? आपके घर ना आओगी। तो उड़े जाओगा जिब फेरे होंदे होंगे उसके। कब वो आड़े बैठा रहेगा, उसकी बन्नो उड़े बैठी रहेगी, इनके फेरे हो जाएंगे। वैसे पकड़ेंगे फेरे आपके। ठीक है, तू कह दियो उसने, चल जाएगा। मैं क्यों कह दूं? फिर क्यों कहने लग रहा है? और के मैं कहूंगी? तो कह दिए, तेरे तो जुबान भी चल रहा है। मेरा जितने टाइम चल रहा है जुबान। जड़ा वो रहे होगा, दो रोटी वो खा लेगा, के बात होगी? टाइम की टिकट 15 खाओ सै, दो रोटी। फिर के बात हो गया? अनाज कोनी के अपने, इतना माड़ा नी दिखाना रहे तू। ओहो, इतना भी ना है कि दान करी जावां। क्यों? एक तो तू खाओ 10-15 रोटी, एक वो खाओगा, हमारी तो टंकी जा लेगी। काम भी इतना ही करा हम, ठीक है नी? चलो तो खाओ तो सै, या बात तो मानना है, नहीं तो न्यू का बार मैं तो टाइम की दो रोटी खा सूं। बिना में बात। क्यों झूठ बोलूं मैं? पांच छह रोटी तो टाइम की खाऊं। अच्छा, और के? ना तेरा। ना लागो, तेरा वर्गा भीतर फूक दे मेरा। पांच छह रोटी खाओगी ना, ये घिया की सब्जी घर की हो जाएगी, नहीं तो बाहर की मंगाओगी। टमाटर तो मेरा 40 रुपए किलो रहे हैं, घिया 30 रुपए किलो, भिंडी 80 रुपए किलो। मैंने क्यों, कोई फायदा कोनी, या तो इसने बंदर पाड़ देगे बेल ने, नहीं फिर पड़ोसी कोन छोड़े। क्यों मेहनत कराए तू? हे भगवान, छड़े काट ल्यावांगे कांडाले, वह घेर देंगे ऊपर। ठीक है, जिस तरह करनी अच्छी बात है। हाँ, तो पानी घाल दे टाइम पे। घाल दूंगी, जद भी घेर में आऊंगी, गेर दूंगी इनमें पानी। हाँ, फिर जिखे ना काम कर देनी। मैं क्यों जिखूंगी? तड़का करवा लेंदे यार, आज बनेगा। चलो ठीक सै तो आवा हमारे दादी। दादी, शहर में चलना पड़ेगा फिर। क्यों? वो अमीन जा रहा है, थारे कागजां में कमी थी ना, वो पूरी करवाने ला रहा था। बोला दादी के उड़े गुट्ठे लगेंगे। अरे, आज तो यो देखिए, राम भुंडा मुंह कर रहा है। तो फिर क्या हो गया? तावले चल जावांगे, तावले आ जावांगे। क्या पर चालोगे? मोटरसाइकिल पर चलांगे, इब जहाज ले आऊं दादी। अरे कदे मीह में भेज दियो ना मने, बीमार हो जाएंगी। किन्ने कोनी हो दादी। के बात दादी? आ गया भाई तू? आ गया मैं तो। के बात, आंख्यां में नींद भी सै, रात में गाड़ी चलाओ था के? हाँ, तन्ने बेरा भाई गाड़ी घोड़े का ऐसा ही काम हो। हाँ, अरे वो मैं दादी उड़े जावां थे शहर में। भाई ता तो इतना बिजी रह सै, दादी तै बतलाण ना भी टेम कोनी। के करे दादी, काम सै तो करम सै, ये काम तो करना पड़ेगा। अरे तो यो घर चल लगा। हाँ, हम शहर में जाके आवा थे। एक दादी ने को मौसम खराब हो रहा है, कदे भीज जाऊं, बीमार हो जाऊं, मोटरसाइकिल पर जावां थे भाई। सही कहे है दादी, वो गाड़ी खड़ी, चल मैं चलूंगा लेके ने। तो तू सोवा किस टाइम का भाई? 4-5 घंटे बस फिर भाज जाएगा तू। अरे तो फिर क्या हो गया, ड्राइवर की किसी नींद। सही कहा भाई, ड्राइवर की जिंदगी भी है ना भाई, अजीब हो है। अरे बेटा, तू तो सो जा, चाबी इसने दे दे, यो चला लेगा गाड़ी। मेरे पे गाड़ी कोन चल रहा है। कोन चल रहा है? मेरा है दादी, किधर बिड़ा दूंगा। क्या मैं कोन बिड़ा? चल, मैं चलूंगा दादी गैल। तो क्या, चाय पानी तो पी ले तू, इतना तकाजा कर लिया तो नंदी है। अरे 1-1.5 घंटे का काम सै यो, आ जावांगे साइड देशन के, बता बड़ा बसना थोड़ी है। सांझ होगी तो। चल भाई, घणा जरूरी सै तो चलो, तहसील का काम सै। चलो भाई, नहीं मानता तो चा उड़े पी लिए भाई, 20 रुपये लाग जाएंगे और क्या होगा। माँ, रविंद्र? हाँ माँ। क्या हो? उड़े तहसील में जाके आवा थे एक बार। अच्छा, अच्छा, वो माड़े कागज रह रहे हैं उन्हें खातर के? हाँ। चलो, ठीक सै। करना है, करना काम, कर आवांगे, कर ले सो काम, भज ले सो राम। सही कहन लाग रहे हो माँ। फिर नू कह दिया है ना, काल कर लेंगे, वो काल कदे आंदा ही कोन्या। हाँ, हाँ। ये यो नू कह भाई, गाड़ी में चल पड़ांगे, मौसम खराब हो रहा है, कदे भीज जावां, बीमार हो जावां। इस सामण की पहली बारिश हो गई है। कोई ना, तो गलत थोड़ी कहन लाग रहा है, फिर वा किस काम आवेगी? ना होंदा घर ने, फिर तो के बारी देख दे। चलो, कोई ना, माँ ने किमे खुआ पिया दियो। अच्छा। हाँ। बाहर का कदे खाओ दादी सामान? उड़ै के हो सै, गोलगप्पे, बर्गर, पिज्जा, दादी के तो कति बास आवै उनमें दादी नै। अरे बास तो आवै सै, जूस में तो किमे बास कोनी आती, जूस पिया दियो। के बात माँ, तू बताओगी जब प्यावांगे के? तो एक काम करना माँ, तू भी चाल पड़, तू भी जूस पिया आ जा। ना, ना बेटा, सारे चल जाओगे तो बहू धोरै भी तो कोई रहना चाहिए। और इन्हें को ठा के ले जा है, बालक सही है। अरे बेटा, दादी तो सीत राबड़ी पीण आली सै, खुद चूस चास पीवै नै। चूस कोनी ले दादी, बस जूस हो है। पिज्जा हो ना, जीजा का होगी। वो देख, उड़ै वो ठंडी राबड़ी प्यावै है ना, वो प्या लियाइए। चलो। ठीक सै दादी, चाल इब क्यों? तेरे को तो लेना किमे, किमे? ना, रहने दे, किमे कोनी लेना। वो राबड़ी ले दूंगा फिर नहीं। हाँ, ठीक है। अच्छा, ठीक। चंपा, आशा, बाहर आओ दोनों। के बात है? माँ जी घर नै के आए? तमने तो खुली छूट मिल गई है ना? माँ, छूट की के बात है? बोल, के काम रह गया? अरे ना, बताऊं तने के काम रह गया। मन्ने नू बता, ये कासण तो नू के नू आड़ै धरे पड़े सै। अरे यो कचरा देखिए कितना हो रहा है। कौन करेगा? कौन करेगा? मन्ने नू बता। अरे कौन करेगा ये? हैं? अच्छा, तेरा ना बेरा कोनी। नू ना करिए, नू ना घूम मेरे कानी। ये मेरे कानी। बता मन्ने। हैं? किमे घणी मेरा हो सै तने? हमने तो नू सोची, दादी आ रही सै, माँ किमे कहवै कोन्या, अपने मन मर्जी की करो, हाँ? थारे ना नू सूत कोन्या होता, तम नू सूत आओ। माँ, माँ, माँ। बोलो, माँ, करोगे अपना आली? ना, सारा काम कर लेंगे। ना, और बैठो बूढ़ी धोरै। कोनी बैठती माँ, तू क्या की उस तरीके करांगे? है, तू के सिखांदी हांडै लोगां नै? मेरे बारे में? के बताओ मेरे बारे में? हैं? मैं कुछ म्हारी सासू तो चैन तै हमने रोटी भी कोनी खाण देंदी। अरे घुट्टी में गुट्ठा देऊंगा मैं, घुट्टी में गुट्ठा देऊंगा मैं। हैं? बता मन्ने, घुट्टी में गुट्ठा देऊंगा तेरे। मुझे लगता तो नहीं है, घुट्टी में गुट्ठा देऊंगा तेरे। घुट्टी में गुट्ठा देऊं मैं। आड़ै आओ, आड़ै। आगे ना जाओ, आगे ना। गेल ना जाओ, आगे। आज मैं दो मौका थ्या गया। जे ये माँ जी घर तै जावै ना, हमें तो मौके की तलाश में ही थी। नू तो मन नू कोनी ना। तू वो करेगी, बता। हाँ? छोड़ दे। पर ना ले, पर ना ले। घुट्टी में दे दूंगी। बता। और सिखाओगी मेरे बारे में? चुगली करेगी मेरे बारे में? तने एक बार भी चुगली करने तै पहला नू ना सोची, मेरी सासू कौन सा है, हाँ? घणी बड़ रही अपनी जान में। चल, बैठ नीचे बैठ। ये बताओ मन्ने, ये के सिखाओगी तम? हैं? माँ, किमे कोनी सिखावां। जिब मन्ने थारे तै नू कह दिया था, माँ जी आगे कोई भी बात नहीं जानी चाहिए, उसके धोरै बैठ के नू बैठेंगी, जाने उसके बराबर की हो। अरे मैं कदे कोनी बैठी, थारी कुकर हिम्मत होगी, मन्ने नू बता दो, बताओ मन्ने, हैं? कुकर हिम्मत होगी थारी? माँ कोनी बेटा, तू कहेगी नी, हम तो जद बोलांगे उसके गेले, ये बोलती भी कोनी। बोलण तो मना कोनी कर दी मैं, तो पर मेरे बारे में किमे नहीं जिक्रा कर दोगी। माँ, तेरा जिक्र कद कर दिया हमने? जान तै मारे तो मार दे बेशक। अच्छा, जिक्र नहीं करया है तो करके देख लियो। जिंदी है ना, जिंदी दोनों ने धरती में गाड़ दूंगी और किसी ने बेरा भी नहीं लागेगा। दूसरी तू कहना है कि हमने कदे जिक्र कोनी करया तेरा। जे कदे जिक्र भी करया नी, तो न्यू कह्या, "म्हारी सासू बहुत अच्छी है।" अरे, या देखियो, सांपां की मौसी, या बाहर चुगली करदी हांडै सै। अरे, दूसरे लोगां आगे जाके मेरी बुराई करे, इसने नू कोनी बेरा, घुट्टी में दे दूंगी इसका कुछ। आगे कुछ कोनी कह्या। इससे आगे कुछ कोनी कह्या। अच्छा, झूठ बोलना सै लोग, पकड़ के ले आऊं आगे, फिर क्या करेगी? जो उसने मुंह पे कह दी तो? हैं? मेरे मुंह कानी ना देखो ना, इब दोनों अपना अपना काम कर लियो, भलाई इसे में है, ठीक है ना? हाँ, माँ। और ये सूट उतारे मन्ने कै दिन हो गए? परसों काढ्या था। फिर धोया क्यां तै कोनी, धोया क्यां तै कोनी? लाइट कोनी आई थी। फिर मैं कितनी बार कह रखी है, मशीन लगानी जरूरी कोन्या। ये है ना पंजे, इन तो धो लिया करो। इब दूंगा। छोड़, इसने दे, या धोएगी, इसने दे। और नान घर में और भी होंगे, आगे न मर ले। सूती डाल धो लिए। आज शांति मिली है, कै दिन हो गए। आ तमनु खाज सी माचा थी, कद से इनके चुंडले पाड़ू। जल्दी जल्दी कर लिया, और मेरे खातर चाय बना लिया बढ़िया सी। ये बता, खोट के था, धड़ाधड़ मार दिए। बेरा नी के बढ़ रहा है इसमें। भगवान ने इतने माड़े कर्म लिख दिए, सारी हाण रोना ही रोना लिख रखे है। बस बतेरी होली, इब कोना सहन होंदी। तू के करेगी, तू न्यू तो बता दे, अपना गोट के है, सारा तो घर का काम करा, और दादी एक दिन के घर तै बाहर गई है, वे काम शुरू कर दिए। न्यू काम कोना चालै, ठीक सै, पहला बाबू की शर्म बतेरी कर ली और बतेरी हो ली ये सारा सौदा, ठीक है? अरे पैर ठाणा पड़ेगा आपणा आड़े तै। कित जाओगी? इसा के अपना सब कुछ मर रहा है? मर रहा तो कोनी, घर ने का एक दिन रहवांगे आपां, आणा तो उरे है उल्टा। मेरा माँ बाप का ब्योंत कोनी इतना, जो मन्ने उड़े राख ले। अड़ोसी पड़ोसी दो दिन पाछे कहण लाग जेगे, छोरी घर ने क्यों बैठी है? इब सारा दिन आड़े पिटे जाओगे के इसका हाथ है? मैं भी कोनी चाहंदी पिटूं, अर तू ठीक कहण लाग रही है। कोई फायदा कोनी इस नरक में रहण का, अर कोई फायदा कोनी रोण का। चल, तू भी तेरा बैग तैयार कर, अर मैं भी कोनी रहंदे इस नरक में। ठीक सै, चल। आज अभी कोनी घाले कपड़े? बस आ गए। कपड़े कोनी घाले? अब कित जाओ हो? जाओ, हाँ। तो कित जाओ सो? इस घर ना छोड़ के। इस घर ना छोड़ के? बेटा, घर तो थारा ही सै, थम कड़े जाओगी? दादी, म्हारा घर कोनी हो, तन्ने कोनी बेरा सारी बातां का। एक मिनट, एक मिनट, रुकी दादी, ये हाथा पर लील क्या थे? भाभी के पड़ रही हैं और सोई भी आ रही है। क्या हो गया बेटी? पड़ पड़ के थी के? ये तेरी माँ के कारनामे हैं। हैं? माँ के कारनामे? दादी, आज लग हमने न्यूए जिक्र कोनी करया, तन्ने बेरा है नी, ये सब दिन मारे। मारे? हाँ दादी, सारा काम करा, फिर भी मार खावा। इब तो थोड़ी देर के बाहर चली गई, मार मार के खाल उधेड़ दी। तो तावे के तो बताई भी कोनी म्हारे ताई, कित सै माँ? माँ? स्याणा, के बताऊं थी मैं? के लखो? मन्ने न्यू बेरा कोनी के मैं। अरे तो इनकी तू तू मैं मैं हो जाया करती, घुड़ लिया करती, मारे पिटे की तो बात करे, आगा ये कोनी मारे। मन्ने न्यू सोच्या, एक ना एक दिन। क्या की पंचायत जोड़ राखी सै तमने? माँ। माँ, आ गए आप? माँ तो आ गई, हम भी आ गए। इनका हाथ पर लील किस तरह पड़ रही है, देखियो, चेहरे पे निशान है चोट के। मन्ने के बेरा, मैं तो आप जा रही थी घेर का, नहीं घेर का काम करण। अच्छा, इन्हें भीता में टक्कर मार ली, हैं? ये ज्यादा हो गए निशान। माँ। हाँ, मन्ने के बेरा इस बात का, मैं तो थारे गेली गेली घेर में चली गई थी। दादी। न्यू कोनी बेरा बेलखणी, बहुआं बिना किसे घर सै, हैं? कदे मन्ने भी तेरे ऊपर अत्याचार करे थे के? तो माँ, किसी बात करण लाग रहे हो? मन्ने ऐसा किमे कोनी करया। और ना, और ना, ना, न्यू बता, आज तक है, कदे मन्ने तेरे ती कही किमे, हैं? और तेरी इतनी हिम्मत होगी जो तू बहुआं के ऊपर हाथ ठावे? माँ, तो जिसा आपने सिखाया, मैं तो उन्हें बेरा चाल रही सूं, मन्ने ऐसा कुछ कोनी करया। तम बोलदी क्यां तै कोनी, मन्ने क्या करया थारे गेली, मैं तो घर में भी कोनी थी। सच्ची बोलियो आज। माँ, कितना झूठ बोल लेगी, हम चुप थे, इसका मतलब न्यू थोड़ी है। बेटी, हाथ ठाया सै के थारे? दादी, हाथ हाथ कोनी ठाया, लठां गेला मारे अर मार मार के खाल उधेड़ राखी है। या तो तू आगी जो थोड़ा दिन हम बच गए, अर आज तेरे थोड़ी देर बाहर जांदे ही वो ही काम कर दिया। फिर बेटी, तमने इतने जुल्म बर्दाश्त करण की क्या जरूरत थी? तम दो जणी थी, बैठ के इसके ऊपर इसका चून सा उछण द्यो रे। दादी, हम तो न्यू शर्म करे जावां, भी बड़ी है, क्यों हाथ ठाया, या न्यू सोचे जावे भी हम कुछ कोनी कह सकती। अम्मा, तेरे आली ढाल बेशरम कोनी, इज्जत करा, तू इसका फायदा ठा रही है। और दादी, और यो वाइपर था। हाय माँ, जमा भी शर्म ना आई, डांगर सै ये, हैं? अरे डांगरां का भी कोनी मारे, दर्द तो उनका भी हो सै, जी तो उनमें भी हो सै। दादी, न्यू तो बता दे, म्हारा खोट के है, कौन सा काम कोनी कर दिया हम? म्हारे ती की शिक्षा देवे है कि देख, मैं बहुआं नै कदी बेटी बना के राखूं सूं, हैं? ये सै के बात शिक्षा? शिक्षा, शिक्षा तो इसने मैं सिखाऊंगी। के कह सै, अब तेरी पैड़ियां पै चाली, मन्ने तेरे कौन सा दिन गोली चलाई, हैं? तेरा जी करे जी मुझको। तू ना अपनी मर्जी का प्यार करे, हैं? फिर मारेगी बहू आके, हैं? गलती होगी मेरे पे। गलती होगी। और फटकार मार, और फटकार। शर्म भाई, कदे तो न्यू सोच लेंदी, अक इन में भी जी सै, ए, ये पीहर भी कोन जावे, इतना काम करण लाग रही, और तन्ने के चाहिए? और तम छुटाने नहीं, माँ के बीच में आ जाओ, तम पहले बता दूं। आज, आज इसकी खाल तार के छोड़ूंगी, खाट में पड़ी सड़ेगी, इसा हाल करूंगी। गलती होगी। गलती, या गलती सै। गलती सै, गलती सै या। दादी, मैं क्या कही थी, बीच में नहीं आना है। घर की मालकिन थी, हैं? गलती तो मन्ने कर दी, सब किमे तेरे पै सौंप दिया। आधी बर पीहर में रहूं, मैं पीहर की इतनी लाडली, पर मन्ने के बेरा, अब तू घर का ही नाश करण लाग रही सै। ना माँ, ऐसी किमे बात कोनी। खबरदार सै, मन्ने माँ कही तो। माँ, मैं तेरा पैर पकड़ू हूँ। एक और नंबर। माफ कर दो ना, गलती होगी। मैं उसके सांतरी के बहकावे में आ गई थी। हाँ। एक काम कर, सांतरी तो तन्ने घणी बढ़िया लुगाई टोही। ना माँ, मेरे समझ में आ गई। माँ के समझ में बेरा कोन्या, वो कोन्या, म्हारे समझ में आ गई। अपने बैग पैक। रविंद्र, जावांगे। जी मैं माँ। एकली भीतर टक्कर मार दी दोबारा। अरे माँ, वा सावित्री आपका घर तो बसा कोन सके, उसके छोरां की बहू कदे घर ना डटी है के, रोज भाजी रहवे। बेटा, सही कहो सो। तेरे में दिमाग कोन था के? सावित्री की समझ लेण चली गई तू। माँ, मेरी अक्ल पे पत्थर पड़ गए थे जब मैंने उसकी मानी। बेटा, हो सके तो अपनी इस माँ ने माफ कर दियो। जो होया, वो वापस तो मैं कोन्या ला सकदी ना, पर आगे तो ऐसा कोई काम कोन्या करूं जिससे तम दोनों ने तकलीफ हो। बेशरम, तेरे ती सारे एहसान नू दिए थे, अक तू अच्छी सासू बने, पर ना, या तो भूल गई ना, कदे सासू भी बहू थी। हाँ माँ, ठीक कहने लाग रहे हो। शायद मैं भूल गई थी कि मैं भी इस घर की बहू थी सास होने ते पहला। कोई बात कोन्या माँ, कोई पछतावा करने की कोई जरूरत ना है माँ। अर इब तो हम चले जांगे इस घर ने छोड़ के ने, सुख शांति ते रह लिए तू। उस सावित्री ने आपका घर का ऊट मटीला कर रखा है ना, एक काम कर, उसने आड़े लिया और तम दोनों रहियो कट्ठे आड़े। कोई बात ना, जब आप इस वर्गे हो जाओगे, फिर इसमें और अपने में फर्क के रह जाएगा? जीजी। भाभी, न्यू समझ में ना आवे कदे भी माँ के। ना बेटा, मेरे दाऊ समझ में आ गई। बालकां बिना कोई घर कोन्या। बहुआं तो घर की लक्ष्मी होया करे है। अर मेरी सास ने हमेशा मेरे ताईं वो लक्ष्मी का ही दर्जा दिया है। शायद मैंने गलती कर दी थी, पर आगे तो ऐसी कोई गलती ना होने दूं। मेरे घर की लक्ष्मी बना के रखूंगी। थारे दोनों ते भी माफी मांगू हूँ। माँ, माफी मांगण की कोई जरूरत कोनी। ये हाथ नी जोड़न खातर कोनी, सिर पर धरण खातर है। बस हम तो न्यू चाहवां, सुख ते रहण दे। अर बस बेटा, आगे ना बोला, मैं सारा किमे समझ गई। अर थारी जगह कोई और होंदा ना, तो आजकल तो वो क्या करे ना, घणा ही थाने थुणे में जाके केस करवा के भीतर गिरवा सको थे मने। माँ। पर ना, तमने मेरी इज्जत राखी बेटा, आगे तो मैं ऐसा कोई काम कोन्या करूं। माँ, इसे संस्कार कोनी जो हम थाना में जा चली जावां। और एक और कान खोल के सुन ले, घर की लक्ष्मी बना के राखी थी, पर घर अर वा जमीन सारी मेरे नाम से, याद रख लिए। जमीन जमीन का मन्ने कदी लालच बहुआं का नाम करवाऊंगी, छोरियां का भी नहीं। करवा दे चाहे, मन्ने उस बात की कोई दिक्कत कोन्या, पूछ लियो चाहे मन्ने। जमीन जामीन का तो कदे कोई वो कोन्या करे, मन्ने लालच कोन्या। बस इतना ही सोच गई थी कि सारा किमे मैं ही सूं, आपने मेरे ताईं सौंप दिया, तो मैं थोड़ा रोब जमा के रखना चाहूँ थी, और कुछ कोन्या। दादी। मेरे आंखें पे पट्टी बंध रही थी ना, वो हट गई। दादी, माफ कर दे, आप तो समझो ना। लाग गई है तो कर दे नी माफ। इब आगे तो कोई हरकत नहीं होनी चाहिए। और मैं इब आड़े ही रहूंगी, कित्ते कोन जा। कान पकड़ लिए, मैं जान भी कोन्या दूं मेरी माँ ने। बेटियो।